गुरुवारांगणं सुस्वागतं गुरुदेव। शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु कृपा से कितने ही तर गए, गुरु कृपा से कितने ही तर गए, हो गए भव से पार जगत में, गुरु महिमा है अपार। हो गए भव से पार जगत में, गुरु महिमा है अपार। ताली सभी गाए, बड़े भाव से। जय हो। श्री राधे, हरि बोल। पत्थर में भी प्राण उगाते, पत्थर में भी प्राण उगाते, जड़ को चेतन बंद बनाते, जड़ को चेतन बंद बनाते, प्रेम दया का भंडार जगत में, गुरु महिमा है अपार। प्रेम दया का भंडार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। श्री राधे, हरि बोल। मंद बुद्धि की जड़ता हरते, मंद बुद्धि की जड़ता जीवन के करतार जगत में, गुरु महिमा अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। भेदभाव हृदय नहीं धरते, भेदभाव हृदय नहीं धरते, ज्ञान दीप की मार जगत में, गुरु महिमा भंडार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। श्री राधे, हरि बोल। गुरु कृपा से कितने ही तर गए, गुरु कृपा से कितने ही तर गए, हो गए भव से पार जगत में। गुरु महिमा है अपार, गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार जगत में, गुरु महिमा है अपार। गुरु महिमा है अपार, गुरु महिमा है अपार। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय, शिव महापुराण की जय। ओम, ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुवाक्यम्। वाक्यम् मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकैटभ संहारे, गोविन्द गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं देहि, ज्ञानं देहि नारायण नमस्तुते। श्री नारायण नमस्तुते। श्री नारायण नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। शंकर भगवान की जय, गौरी गणेश भगवान की जय, उमा महेश भगवान की जय, स्थान देवता की जय, ग्राम देवता की जय, महंत श्री ईश्वरदास जी महाराज की जय, शिव महापुराण की जय, जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय नागेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय नागेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। हरि बोल। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। हर हर बोले नमः शिवाय। रामेश्वराय मल्लिकार्जुनाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर बोले नमः शिवाय। बोलो शंकर भगवान। जय। तो अज्ज इस शिव महापुराण दी कथा दा तीसरा दिन ऐ। मैं कल भी सना दा हा कि जिन्ने कदम पुट्टियै अस घरा इस कथा विच आवा दे आं, हर कदम पुट्टने कन्नै इक इक यज्ञ दा फल प्राप्त होआ। और जिस समय अस इस व्यास गद्दी गी प्रणाम करने आं, इस व्यास गद्दी गी प्रणाम करने कन्नै साढ़े शिव पुराण च लिखे दा ऐ कि 1 साल दे पाप खत्म होई गे। 1 साल विच जेह्ड़ा साढ़े कोलू कोई पाप होए दा होंदा, इस गद्दी गी प्रणाम करने कन्नै खत्म होई जंदा। कथा सुनना औना ते गद्दी गी प्रणाम जरूर करना। गद्दी गी प्रणाम करने कन्नै 1 साल दे पाप खत्म होई जंदे। शिव जी दी कथा बड़ी आनंदमयी कथा ऐ, क्योंकि शिव ही परमात्मा है, शिव ही ईश्वर है। कल मैं सना दा हा तुसें कि शिव जी दी पूजा सारे कोलू सरल और सौखी पूजा ऐ। भगवान शंकर आखदे, इक लोटा जल, इक बिल पत्तर कोई मेरे उप्पर चढ़ाई ओड़े। उस बंदे गी भी मेरी प्राप्ति होई जंदी। अखंड बिल पत्तर जिसलै अस शिव जी पर चढ़ाने आं, जेह्ड़ी बिल पत्तर खंडत नहीं होई दी होए, 1 करोड़ कन्यादान दा फल उस बंदे गी प्राप्त होई जंदा, इक बिल पत्तर चढ़ाने दा। लेकिन शिव जी दी पूजा लेई जिसलै तुसें शिव जी दी पूजा करन जाना ऐ, थुआड़े कोल तिन्न चीजां चाहिदियां। इन्ने थुआड़ी पूजा जेह्ड़ी ओह् स्वीकार नहीं, चाहे कोई स्त्री ऐ ते चाहे कोई पुरुष ऐ। पैह्ले जिसलै शिव जी दी पूजा करन जाना ऐ, थुआड़े गला विच रुद्राक्ष होना चाहिदा। रुद्राक्ष, रुद्र आखदे शंकर भगवान गी, ते अक्ष आखदे उंदे नेत्र गी। अक्ष मैने होंदा नेत्र, रुद्र मैने होंदा भगवान शिव। जेह्ड़ा रुद्राक्ष शिव जी दे नेत्रें च पैदा होया, शिव जी दी पूजा करन जाना ते पैह्ले रुद्राक्ष दी माला गला च पाई। सुना दे? वैसे ते शिव भक्तें गी बड़ी जरूरी ऐ, मैं बड़ियां सुंदर गल्लां तुसें गी सनानियां न। देखो, जिस पूजा दा विधि विधान नेईं ना होग, ओह् पूजा फल नहीं दिंदी। साढ़े शास्त्र, पुराण, वेद असेंगी रस्ता दसदे न। वेद भगवान कृष्ण ने गीता विच आखे दा कि शास्त्र दी आज्ञा दा पालन करो। शास्त्र कोलू बड्डा गुरु कोई नहीं। पुराण शास्त्र जेह्ड़े, एह् भगवान दी बाणी ऐ, एह् कुसै बंदे दी बाणी नहीं ऐ, एह् परमात्मा दे मुख विचों निकली दी बाणी। रुद्र मैने शिव, अक्ष मैने नेत्र। रुद्राक्ष कुत्थों पैदा होया? शिव जी दे नेत्रें। कल तुस सुना दे हे कथा। जिसलै तुसें शिव जी दी पूजा करन जाना ऐ ते रुद्राक्ष गला च होना चाहिदा। दूसरा, ध्रोइयै कथा सुनो, जेह्ड़ा कोई घैंटा डेढ़ समां, ओह् बी व्यर्थ निं गोआओ। शिव जी दी पूजा करदे थुआड़े मत्थे उप्पर भस्म दा तिलक होना चाहिदा जरूर। शिव जी दे भक्तें गी ते रुद्राक्ष हर समें चाहिदा, जेह्ड़े शैव लोक हो। जि'यां राम, कृष्ण, नारायण दे भक्तें दे गला च तुलसी जरूर चाहिदी, इ'यां शिव जी दे भक्तें दे गला विच रुद्राक्ष जरूर चाहिदा। रुद्राक्ष दे फायदे केह् न, केह् लाभ ऐ? जि'यां एह् गद्दी ऐ थुआड़ी बाबा ईसरदास दी, एह् सन्यासी महात्मा, इं'दा तिलक दस्सा दा कि एह् सन्यासी। तिलक जेह्ड़ा, तिलक बंदे गी गुरु दिंदे। तिलक उप्परा बंदे दी पहचान होंदी कि वैष्णो ऐ जां सन्यासी। तिलक जेह्ड़ा गुरु दिंदे, गुरु दी परंपरा कन्नै तिलक लाया जंदा। और तिलक उप्परा बंदे गी पता लगदा कि बंदा वैष्णो ऐ, एह् बंदा सन्यासी ऐ, एह् बंदा केह्ड़े संप्रदाय दा। तिलक ओह्दा दस्सी ओड़दा, ओह्दी कंठी दस्सी ओड़दी। अपनी मर्जी कन्नै ना तिलक लाना, अपनी मर्जी कन्नै ना कंठी पानी। एह् सतगुरु दिंदे। जि'यां साढ़े बाबा ईसरदास दा तिलक दस्सा दा कि ओह् सन्यासी, शैव परंपरा दे विच आए न, तिलक उप्परा उं'दी पहचान। त्रिपुंड उं'दे मस्तक उप्पर ऐ। त्रिपुंड धारी जेह्ड़ा ओह् शैव होंदा वा, ओह् शिव जी दे परंपरा च आंदा। इक उदर पुंड होंदा, जि'यां मेरे मत्थे उप्पर तुस दिक्खा दे ओ, इसी आखदे उर्द पुंड। एह् वैष्णव तिलक ऐ। राम कृष्ण हरि। पर एह् गुरु दिंदे। शिव जी दे भक्त दे गला च रुद्राक्ष हर समें चाहिदा। रुद्राक्ष दी माला दे बगैर पूजा जेह्ड़ी ओह् निष्फल होई जंदी। एह् भगवान शिव दा आदेश ऐ। जिसलै तुसें शिव जी दी पूजा करन जाना ऐ, थुआड़े गला च रुद्राक्ष होनी चाहिदी, भामें इक मनका होवे, जरूर होना चाहिदा। थुआड़े मस्तक उप्पर भस्म दा तिलक होना चाहिदा और बिल पत्तर होनी चाहिदी। कि रुद्राक्ष गला च पाने कन्नै बंदे गी पाप नहीं लगदा। रुद्राक्ष दी माला बंदे दे पापें गी फूकी ओड़दी। रुद्राक्ष गला च पाने आह्ले गी नौ ग्रह सतांदे नहीं है। जेह्ड़ा आखदे ना, ग्रह बड़े जाबर होई गे। रुद्राक्ष गी दिक्खियै देवी देवता उस बंदे उप्पर बड़े प्रसन्न होंदे जेह्दे गला च रुद्राक्ष दी माला। रुद्राक्ष गी दिक्खियै जमदूत भी उस बंदे गी स्पर्श नहीं करी सकदे जेह्दे गला च रुद्राक्ष हो। ओह् जमपुरी च नहीं जा, ओह् जम लोक नहीं जा, ओह् नरकें च निं जाग। रुद्राक्ष दी माला अगर ओह्दे गला बिच ऐ ते ओह् शिवलोक दा अधिकारी। इतिहास ऐ कि इक भगत ने कुत्ते दे गला च पाए दा हा, कुत्ता भी शिवलोक गेआ। एह् शिव पुराण दी गल्ल। रुद्राक्ष दे फायदे बड़े। रुद्राक्ष बच्चा कदें पढ़ने गी कमजोर नहीं, पढ़ने गी लायक। पर असें गी रुद्राक्ष पांदे शर्म औंदी। में पैह्ले तुसें दस्सेआ कि रुद्राक्ष दे फायदे बड़े न, लाभ बड़े। शिव भक्तें गी ते जरूरी चाहिदे पाने, जरूरी। जि'यां विष्णु, राम, कृष्ण दे भक्तें दे गला च तुलसी जरूरी होंदी, उं'दे मस्तक उप्पर, इ'यां शैव दे मस्तक उप्पर त्रिपुंड होना चाहिदा और रुद्राक्ष होना चाहिदा। रुद्राक्ष दे फायदे बड़े। रुद्राक्ष, रुद्र मैने शिव, अक्ष मैने नेत्र, रुद्रें दे नेत्रें च प्रगट रुद्राक्ष होए। इक मुखी रुद्राक्ष कुसै गी मिली जाए ते समझी लैना, ओह् बंदा कदें जिंदगी च गरीब नहीं होई सकदा, कदें गरीब नहीं होई सकदा। जेह्दे कोल इक मुखी रुद्राक्ष होए, ओह् शिव दा रूप होंदा। इक मुखी रुद्राक्ष दी डेली चरणामृत पीने आह्ला कदें रोगी नहीं होंदा। लक्ष्मी ओह्दा घर छोड़ियै जंदी गै नहीं, जेह्दे इक मुखी रुद्राक्ष जिसी प्राप्त हो। पर ओह् मिलदा बड़ा घट्ट, ओह् तुसें गी नहीं मिली सकदा। दो मुखी रुद्राक्ष जिन्न गला च पाए दा होवे, ओह्दी हर इक मनोकामना पूरी होई जंदी, सोचने कोलू पैह्ले। क्योंकि जेह्ड़े 14 मुखी रुद्राक्ष न, एह् देवतें दे स्वरूप न। एह् कोई रुद्राक्ष नहीं ऐ, मनके नहीं ऐ, एह् देवते न, एह् देवी देवता न जेह्ड़े 14 मुखी रुद्राक्ष। इ'नेंगी जरूर धारण करो। इ'नेंगी पाइयै जेह्ड़ी तुस पूजा करगे ओ, जेह्ड़ी माला जपगे ओ, ओह् 1000 गुणा फल ज्यादा देग तुसें। पाइयै ते दिक्खो, चैक ते करो इसी, क्योंकि भगवान शंकर दा आदेश ऐ। एह् सारे देवी देवता न रुद्राक्ष। पर रुद्राक्ष जेह्ड़ा होना चाहिदा, कोशिश करनी संतें कोलों मंगवाना, जेह्दे दाने इ'यां उब्भरे दे होन, मुट्टे मुट्टे दाने होन, जेह्ड़ा सुराख करदे होई खंडत होई जाए, ओह् निं पाना। जिस रुद्राक्ष दे मुख निं लब्भा दे होन, ओह् बी निं पाना। केइयें दे मुख घसियै गेदे होंदे, ओह् बी निं पाना। जेह्दे मुख बिल्कुल स्पष्ट लब्भा दे होन, जेह्दे दाने घसे दे नेईं होन, जेह्ड़ा सुराख करदे होई टुट्टे नेईं, ओह् कदें निं पाना। शंकर भगवान ने दस्से दा, कि मेरा आदेश ऐ कि इसी वैष्णव बी पाई सकदे न, इसी शैव बी पाई सकदे न, हर कुसै गी पाने दा अधिकार। एह् निं कि नेईं, हर कुसै गी। फिर शिव जी दी पूजा बगैर भस्म दे नेईं करनी। भस्म दा तिलक लाई लैना मत्थे उप्पर, फिर शिव जी दे उप्पर जल चढ़ाना। शिव जी उप्पर ठंडियां चीजां चढ़दियां। जिसलै तुस शिव जी उप्पर ठंडियां चीजां चढ़ागे ओ, तुसेंगी शांति मिलग, तुसेंगी सुख मिलग, तुसेंगी आनंद मिलग, क्योंकि शिव परमात्मा। एह् लिंग जेह्ड़ा ऐ, एह् केह् ऐ? इक जोत ऐ, और जोत गै परमात्मा। इस लिंग दी पूजा राम ने कीती, कृष्ण ने कीती, नारायण ने कीती, लक्ष्मी ने कीती, हर कुसा देवी देवता, 24 अवतारें कीती। फिर 88,000 ऋषि मुनि पुच्छा दे कि हे सूत जी, शिव जी दा नवेद खाना चाहिदा कि नेईं खाना चाहिदा? कुछ लोक आखदे शिव जी दा नवेद नेईं खाना चाहिदा, कुछ लोक आखदे शिव जी दा नवेद मंगियै खाना चाहिदा। एह्दे बारे च भी थोड़ा जेहा प्रकाश पाई ओड़ो। तो सूत जी आखदे, ऋषियो, जेह्ड़ी कथा मेरे गुरु वेद व्यास गी सनक सनंदन ऋषि ने सनाई ही, ओह् कथा में तुसें गी सनाना। एह् कथा गुरुएं कोलू निकली ऐ, गुरु परंपरा च निकली ऐ। थुआड़ा तिलक, थुआड़ी कंठी, थुआड़ा आचरण दस्सग थुआड़े गुरु दी पहचान करवा। आखदे ने, गुरमुख बनो, मनमुख नहीं बनो। गुरमुख बंदे दे चाल चलन, गुरमुख बंदे दी वाणी, गुरमुख बंदे दा कर्म दस्सी ओड़दा कि गुरमुख इंसान। और मनमुख बंदे दा कर्म दस्सी ओड़दा कि मनमुख इंसान। मनमुख नहीं बनना। इस मना दे आखे लग्गी असें अपने लक्खां जन्म बर्बाद करी ओड़े। इस बारी असें गुरमुख च बनना ऐ। गुरमुख बनने आह्ले बंदे दा कल्याण होंदा। सूत जी आखा दे, ऋषियो, शिव जी दा प्रसाद महाप्रसाद होंदा। जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा प्रसाद ऐ, ओह् खाई लैना। जि'यां विष्णु दे 24 अवतार न, इ'यां शिव जी दे 12 मुख्य अवतार, 12 ज्योतिर्लिंग। जेह्ड़ा बंदा 12 ज्योतिर्लिंगें दा सवेरे शामी नांऽ लेई ओड़े, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे। ते नांऽ लैने कन्नै। ते जेह्ड़ा बंदा इ'नें 12 ज्योतियें लिंगें दे दर्शन करी लै, ओह् बंदा धरती पर जींदा गै शिवगण होंदा और मुक्त होंदा। ओह् शिवलोक दा अधिकारी होंदा, जिन 12 ज्योतिर्लिंग अक्खें कन्नै दर्शन कीते दे। ते जेह्ड़ा इंदा सवेरे शामी नांऽ लेई लैंदा, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे इक बारी नांऽ लैने कन्नै। एह् शिव जी दे मुख्य अवतार न, इंदे दर्शन करने चाहिदे। पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ, गुजरात दे विच। बोलो सोमनाथ भगवान की। जय। सोम आखदे चंद्रमा। चंद्रमा। एह् जेह्ड़ा सोमनाथ दा मंदर ऐ, चंद्रमा ने बनाया। एह् कुसै बंदे ने नहीं बनाया। अग्गे कथा नहीं, चंद्रमा गी कोढ़ पेई गेआ, टीबी होई गेई, बमार होई गेआ, ते फिर उन्नै मंदर बनाया। कदुआं दा मंदर होग जेह्ड़ा सोम ने बनाए दा? सोम चंद्रमा गी आखदे। पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ। सोमनाथ मंदर दे विच 1600 पुजारी ऐ। किन्ना पुजारी? 1600 पुजारी। किड्डा मंदर होग? और छे बारी उस मंदर गी लुट्टेआ मुगलें। अजे भी ओह् मंदर चढ़दी कला दे विच। लोटी करने आह्ला चोर बंदा कदें तरक्की नहीं करदा, लुट्टने आह्ला कदें तरक्की नहीं करग, ओह् सदा गरीब रौह्ग। दूसरा ज्योतिर्लिंग ऐ साढ़ा मल्लिकार्जुन। अस सनातनी लोक आं, सानू पता होना चाहिदा। मल्लिकार्जुन, जिंदा नांऽ लैने कन्नै सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे, ते दर्शन करी ओड़ो ते तुस शिवलोक दे अधिकारी होई। मल्लिकार्जुन, एह् दूसरा ज्योतिर्लिंग ऐ आंध्रा प्रदेश, कृष्णा नदी दे किनारे मल्लिक अर्जुन। मल्लिक पार्वती गी आखदे, अर्जुन शिव गी आखदे। मी थुआड़ा कोई पाप नहीं रौह्न देना नमें दिनें च, सब पाप धोई ओड़ो। कथा जेह्ड़ी ना, कथा एह् पापें गी धोंदी ऐ। अज्ज कथा रेही गेई, अज्ज कथा सुनने गी लभदी गै नेईं। लोकें दा कल्याण कि'यां होग? लोकें गी अपने सनातन धर्म दे बारे च जानकारी कि'यां होग? लोकें गी ठंड कि'यां पौग? अज्ज कथा गी लोकें इक मनोरंजन बनाई दित्ता, मनोरंजन। सज्जनो, समाज दा बेड़ा गर्क होंदा जा। कैली? ना कथा करवाने आह्ले गी लगन रेही ते ना कथा करने आह्ले गी भगवान कन्नै लगन रेही। जेह्ड़ा करने आह्ला, उसी दक्षिणा लब्भी जानी लास्ट दिन, ओह्दे बिच खुश। जेह्ड़ा करवाने आह्ला, उसी 9 दिन वाह वाह मिली जानी, ओह्दे बिच खुश। कल्याण दौनें दा नहीं होया। पर कथा इस लेई नहीं ऐ, कथा भगवान दी प्राप्ति लेई, कथा आत्मा दी शांति लेई। करवाने आह्ले दा भी लक्ष्य जेह्ड़ा अपना कल्याण होवे, समाज दा कल्याण होवे, ते करने आह्ले दा भी लक्ष्य सिर्फ भगवान कन्नै प्रेम होवे, फिर जाइयै समाज दा भला होंदा। इस लिखे दा शिव पुराण च कि घोर कलयुग आना ऐ, कलयुग विच ब्राह्मणें लोकें कथा गी बेचना ऐ, कथा दे ठेके करने न और कथा दा सार खत्म होई जाना, कथा दा असर खत्म होई जाना। जिसलै कथा दा सौदा होई गेआ ते कथा दा असर खत्म। तीर्थें उप्पर चोरें दा राज होई जाना, तीर्थें दा असर खत्म। पैह्ले तीर्थें उप्पर साधु संत रौंह्दे हे, ऋषि मुनि रौंह्दे हे, दुनिया जंदी ही, लोक सत्संग सुनदे हे, लोकें गी नंद औंदा हा, तीर्थ दा फल मिलदा हा। अज्ज तीर्थ उप्पर जागे, ओह् कपड़े खोलगे, कुसै ने कपड़े चोरी चुक्कियै लेई जाना, तुसें सिर अपना शांति मिलनी, तुसें ते उल्टा नंग मुनंगे घरा गी औना। दूई बारी जागे ओ तीर्थें, तीर्थें पर चोरें दा राज होई जाना, तीर्थें दा असर खत्म होई जाना। कथा गी लोकें बेचना, कथा दे लोकें सौदे करने, कथा दा असर खत्म होई जाना। जेह्ड़ी ठेके पर कथा होआ दी ऐ, जिस कथा दा सौदा होआ दा ऐ, ओह् कथा कोह्दा कल्याण करग? ओह् कुसा दा कल्याण नहीं करग, क्योंकि सौदा ऐ, ओह् ठेका ऐ। मेरी बेनती ऐ, कथा गी पवित्र रैह्न देओ। कथा भगवान दी बड़ी पवित्र कथा ऐ। इक कथा गै ऐसी ऐ जेह्ड़ी साढ़ा कल्याण करग। जिसलै उस कथा गी भी तुसें खरीदना शुरू करी ओड़ेआ, बेचना शुरू करी ओड़ेआ, कि ओह्दे कन्नै नुकसान समाज गी, भगवान गी कोई घाटा नहीं, असें गी घाटा। आश्रमें विच, बड़े-बड़े मठें विच बदर्मियें दा राज होई जाना, आश्रमें दा सार खत्म होई जाना। आश्रम किस लेई बनाया जंदा? कि जेह्दे विच कुसै गी आसरा दित्ता जाए। आश्रम दा मतलब ऐ कुसै गी आसरा दित्ता जाए। एह् लिखे दा गल्लां दिक्खो, किन्नियां शैल गल्लां लिखी दियां न। एह् कलयुग च सब कुछ होना। आश्रमें च, मठें च बदर्मियें दा राज होई जाना। बदर्मी कौन होंदे? जिनेंगी कोई लगन नहीं होंदी, जिनेंगी कोई भगवान कन्नै मतलब नहीं होना। जिसलै ऐसे लोक आश्रम दे विच आई जाङन, उस आश्रम दा कि'यां भला होग? फिर उस आश्रम च इ'यै लेइयां गल्लां निकलनियां कि अज्ज राम मंदर च इन्ना पैसा चोरी होई गेआ, अज्ज बद्रीनाथ च इन्ना पैसा चोरी होई गेआ। क्योंकि लगन आह्ले लोक गै निं रौह्ने ते फिर चोरियां होनियां होर। इ'नें जगहें गी पवित्र रैह्न देओ, साफ सुथरे। इ'नें जगहें गी कलयुग विच साधु संन्यासियें कोल पैसा होई जाना, घ्रिस्ती लोकें टक टक करना। संन्यासी कुसी आखदे, साधु कुसी आखदे? साधु कोल सिर्फ अज्जा दा डंग होना चाहिदा, कल्ला दे बारे च उन्हें सोचना नहीं चाहिदा। अगर उस संन्यासी कोल संपत्ति है ते ओह् संन्यासी भी नरक दा अधिकारी। एह् लिखी दियां गल्लां, शुरू च लिखी दी। जिसलै कथा दा गै सौदा होई गेआ ते फिर उत्थै कथा सुनने आह्ले गी केह् असर ऐ ते सनाने आह्ले गी केह् असर ऐ? ठेका होई, कथा दा ठेका होंदा। कथा गी ठेका मन्नेआ जाए। यार, मिगी ते समझ नहीं दुनिया दी आवै। मेरे कोल जेह्ड़ा बंदा आंदा, "महाराज, किन्ने पैसे लैगे?" ओह् कथा, में आखां, "होर कुसै कोल कराई लैओ।" कथा गी खरीदा दे ओ, भगवान गी खरीदने दी कोशिश करा दे ओ। जे तुसें कथा दा सौदा करना ते बड़े न फिरा दे, उं'दे कोलों करो। कथा दा सौदा नहीं होंदा, कथा दा मोख दित्ता जंदा। जो तिल फुल जुड़ेआ, ओह् ब्राह्मण दी तली पर धरेआ। जिसलै असें कथा दा सौदा करी ओड़ेआ, अस पाप दे अधिकारी। बेचने आह्ला भी पापी, सौदा करने आह्ला भी पापी। एह्दे बारे च लिखे दा साढ़े शास्त्रें दे विच, दान लैने आह्ला भी नरका गी जा दा, देने आह्ला भी नरका गी जा दा। कन्नै घरा दान देना ते कन्नै नरक जाना। एह् लिखे दा गीता विच। भगवान कृष्ण ने भी आखे दा, "हे अर्जुन, देश काल पात्र दिक्खियै दान करना, नेईं ते देने आह्ला भी नरका च जाग, लैने आह्ला भी नरका च जाग।" एह् गीता विच भगवान, दिक्खो शास्त्र केह् आखदे न, अस शास्त्र दी सुनचे ते तां। देश काल पात्र, त्रै चीजां दिक्खियै दान करना, नेईं ते देने आह्ला भी नरका च, लैने आह्ला भी नरका च। अर्जुन ने हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "हे कृष्ण, देश काल पात्र में समझेआ नहीं, कि एह्दा मतलब केह् ऐ?" भगवान कृष्ण ने आखेआ, "अर्जुन, देश जगह, जगह दिक्खियै दान करना, तीर्थ उप्पर दान करने दा फल ज्यादा होंदा, गौशाला च दान करने दा फल ज्यादा होंदा।" देश होई गेई जगह, काल होई गेआ समां। जि'यां मस्सेआ गी दान जरूर करना, मस्सेआ गी कीते दा दान पितरें कोल पुजदा। मस्सेआ आह्ले दिन कीते दा दान पितरें कोल पुजदा, ओह् पितरें गी प्राप्त होंदा। पुन्नेआ गी कीते दा दान भगवान नारायण गी प्राप्त होंदा, देवी देवतें गी प्राप्त होंदा। पुन्नेआ दा कीते दा दान देवतें गी प्राप्त होंदा, मस्सेआ दा कीते दा दान पितरें गी प्राप्त होंदा, और कादसी गी कीते दा दान जेह्ड़ा ऐ, ओह् भगवान कृष्ण गी प्राप्त होंदा। भगवान ने आखेआ, काल, देश होई गेई जगह, तीर्थ उप्पर जाना ते दान जरूर करना। तीर्थ दा फल तुसें उसलै मिलना जिसलै तुस दो कम्म तीर्थ उप्पर करगे ओ, इक दान, इक स्नान। तीर्थ उप्पर जाना ते इक स्नान जरूर करना, दूआ दान जरूर करना। दान करने आह्ला बंदा जिंदगी च कदें गरीब नहीं होग। दान करने आह्ला बंदा जिंदगी च कदें रोगी नहीं होग। दान करने आह्ला बंदा जिंदगी च कदें कंगाल नहीं होग। एह् गरुड़ पुराण च भी दस्से दा, जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा। ते गरीब होइयै फिर ओह् पाप करदा, होर गरीब होंदा। भगवान ने आखेआ देश, दूआ काल, काल होई गेआ समां। भगवान ने म्हीने च चार दिन दान करने दे रक्खे। जरूर करना, जरूर करना दान। दान निं करगे ते गरीब होई जागे। केह्ड़ा केह्ड़ा दिन? कादसी आह्ले दिन दान जरूर करना, जरूर करना। मस्से आह्ले दिन दान जरूर करना। दो होई गे। तीसरा होई गेआ पुन्नेआ, सरगांद। एह् चार दिन ते म्हीने च दान जरूर करना। ओह्दा असर थुआड़ी संतान उप्पर पौग, थुआड़े बाल बच्चें उप्पर पौग। जिसलै तुस अच्छे कम्म करगे ओ ना, ओह् अच्छे कर्म थुआड़े बच्चें दी बुद्धि ठीक करगे। थुआड़े बच्चे बड्डी बड्डियां नौकरियां करगे, थुआड़े बच्चे थुआड़े आज्ञाकारी होगे। जे तुस अच्छे कम्म निं करगे ओ, बच्चे बी तुसें गी दुख देने आह्ले होगे। कादसी गी दान करना, सरगांदी गी दान करना, मस्सेआ गी दान करना और पूर्णमासी गी दान करना। भगवान कृष्ण ने म्हीने च चार दिन रक्खे, देश, काल, पात्र। तीसरा आई गेआ पात्र। कृष्ण भगवान आखा दे, पात्र कुसी आखदे? जिसी दान देआ दे आं, ओह् जरूर दिक्खना। जिसी दान देआ दे आं, ओह् साढ़े दान दा शराब ते निं पिया दा। जे थुआड़े दित्ते दे दान कन्नै उन्न शराब पी लेई, देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च, दोए नरका च गे। तां भगवान आखा दा, पात्र दिक्खो। जिसी दान करा दे ओ, कुकर्मी ते निं ऐ, जुआ ते निं खेलदा, शराब ते निं पींदा, कुतै गंदी जगह पैसे ते निं लांदा। अगर ऐसे बंदे गी तुसें दान दित्ता, इक ते घरा दान दित्ता, दूआ नरक जाने गी त्यार होई जा। भगवान कृष्ण आखा, देश, काल, पात्र, त्रै चीजां दिक्खियै दान करना। जेह्ड़ा बंदा एह् त्रै चीजां दिक्खियै दान निं करदा, ओह्दा दान बी दित्ते दा निष्फल जंदा, कोई फायदा निं होंदा। राजे नहुंस ने 99 यज्ञ कीते, धरती गी निं छोड़ी कोई यज्ञ कीते बगैर, पर मरने दे बाद च नरका ही गेआ, सप्प बनी गेआ। मरेआ निं मरेआ, भागवत कथा। 99 यज्ञ कीते, क्विंटलें दे स्हाबा सुन्ना दान कीता, हजारें दे स्हाबा गवां दान कीतियां, ते नरका ही जाने लेई कीता। पर देश, काल, पात्र निं दिक्खे। राजे नृग ने संकल्प लेदा हा कि हजारें दे स्हाबा सुन्ना दान करना, गवां दान करनियां, फिर पानी पीना, ते मरने दे बाद च गिरगट बनेआ। भागवत कथा होंदी, किरला बनी। अड़ेआ, किरला बनने लेई दान करदा हा। तां आखदे कि सावधान होइयै कर्म करना, शास्त्र दी आज्ञा दे विच कर्म करना, शास्त्र कोलू बाहर होइयै कोई कर्म निं करना। जेह्ड़ा तुस शास्त्र कोलू बाहर होइयै कर्म करगे ओ, ओह् सज्जनो, कर्म बी थुआड़ा पाप बनी, पुन्न बी थुआड़ा पाप बनी। अगर शास्त्र दी आज्ञा च तुस कर्म करगे ओ, थुआड़ा पाप बी पुन्न बनी। मैं सना दा हा कि भगवान सूत जी आखा दे, ऋषियो, जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा प्रसाद होवे, ओह् खाई लैना। अज्ज सुनी लैओ ध्रोइयै, शिव जी दा प्रसाद केह्ड़ा खाना ते केह्ड़ा नेईं खाना। सुनी लैओ ध्रोइयै। 12 ज्योतिर्लिंग न मुख्य साढ़े। पैह्ला सोमनाथ, दूआ मल्लिकार्जुन, त्रीया महाकाल उज्जैन दे विच, चौथा ओमकार नर्मदा दे किनारे, पंजमा काशी विश्वनाथ, छेमा केदारनाथ उत्तराखंड, सतमा भीमा शंकर महाराष्ट्र, अठमा परली बैजनाथ झारखंड, बैजनाथ धाम जेह्ड़ा रावण ने मंदर बनाया। दिक्खो कदुआं दे मंदर न एह् सनातन विच, करोड़ां साल पैह्ले। अजे इंदी कथा केह् सनानी ऐ मी। नौमा आई गेआ नागेश्वर गुजरात दे विच। 10वां आई गेआ त्र्यंबकेश्वर महाराष्ट्र च। जेह्ड़ा गौतम ऋषि ने स्थापन कीता नासिक दे विच, गोदावरी नदी दे कंढे। यार मारिया रामेश्वरम, जेह्ड़ा राम जी ने शिव जी दा मंदर बनाया तमिलनाडु दे विच, समुंदर दे किनारे। और 12वां आई गेआ घुष्मेश्वर, औरंगाबाद, महाराष्ट्र दे विच। एह् 12 ज्योतिर्लिंग न, इंदा प्रसाद मंगियै खाइयै। शिव जी दा प्रसाद खाना ते दूर, दिक्खने कन्नै पाप खत्म होई जंदे। फिर जेह्ड़े आप शंभू होन, आप शंभू जानदे ओ? जेह्ड़े धरती फाड़ियै निकले दे होन, जिनेंगी कुसै ने स्थापन नहीं कीते दा होवे, काठगढ़ आप शंभू, किले आह्ला मंदर, आप शंभू, जेह्ड़े धरती फाड़ियै निकली दी पिंडी होवे, ओह्दा प्रसाद खाई लैना, ओह्दा भी प्रसाद खाई लैना, कोई दोष नहीं। 12 ज्योतिर्लिंगें दा प्रसाद खाने दा कोई दोष नहीं। नर्मदेश्वर भगवान, जेह्ड़े नर्मदा नदी चों निकले दे होन, बाण लिंग जिनें आखदे, उंदा प्रसाद खाई लैना, कोई दोष नहीं। जेह्ड़ा ऋषियें द्वारा स्थापन कीते दा मंदर होवे, जेह्ड़ा देवतें द्वारा स्थापन कीते दा मंदर होवे, उंदा प्रसाद खाई लैना, एह् महाप्रसाद होंदा। जेह्ड़ा 500 साल पराना मंदर होई चुके दा होवे, ओह्दा प्रसाद खाई लैना। पर कोह्दा नहीं खाना? जेह्ड़ा हून मंदर स्थापन होआ दे ना, चंड, शिव जी दा इक गण ऐ चंड, चांडेश्वर। एह् जेह्ड़े अस पत्थर दे शिवलिंग स्थापन करने आं, ओह्दे उप्पर चढ़े दा प्रसाद नहीं खाना, ओह्दे कन्नै सोहे दा प्रसाद नहीं खाना, क्योंकि शिव जी दा इक गण ऐ चांडेश्वर। शिव जी ने ओह्दे कन्नै स्पर्श कीते दा प्रसाद चंड गी दित्ते कि तेरा, ओह् नहीं खाना। 12 ज्योतिर्लिंगें दा खाई लैना, आप शंभू जेह्ड़े होन उंदा प्रसाद खाई लैना, 500 साल, 200 साल पराने शिवलिंग उंदा प्रसाद खाई लैना, और जेह्ड़े नर्मदेश्वर भगवान उंदा प्रसाद खाई लैना, शिव जी दी मूर्ति अग्गें चढ़े दा प्रसाद खाई लैना, शिव जी दे नां दा भंडारा होवे उसी मंगियै खाई लैना। जेह्ड़ा इ'नें प्रसादें गी त्यागदा ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। एह् मंगियै प्रसाद खाना, शिव जी दे नां दा भंडारा मंगियै खाना, एह् महाप्रसाद होंदा। 12 ज्योतिर्लिंगें दा प्रसाद मंगियै खाना, आप शंभुएं दा प्रसाद मंगियै खाना। एह् जेह्ड़े मंदर न, चंड दा हिस्सा जेह्ड़ा, इस शिवलिंग कन्नै उप्पर चढ़े दा प्रसाद, एह्दे कन्नै स्पर्श होए दा प्रसाद, ओह् नहीं तुसें खाना। ओह् चंड दा हिस्सा। अगर उसी भी तुसें खाना होवे ते सालीग्राम कन्नै स्पर्श करियै तुस खाई सकदे। सुना दे ओ, नहीं सुना? सूत जी आखा दे, ऋषियो, शिव प्रसाद महाप्रसाद, जेह्ड़ा शिव प्रसाद दा त्याग करदा ऐ, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। ते पुन्न गै नहीं होग ते सुख कुत्थों रौह्ग? सुख ते पुन्न कन्नै आने भाई, अमीरी ते पुन्न कन्नै आनी। जिन्ना चिर थुआड़े पुन्न न, तुस अमीर ओ, सुखी ओ। जिस दिन पुन्न खत्म होई गे, उस दिन अमीरी भी चली जानी ते सुख भी चली जाना तुसें छोड़ी। पुन्न कट्ठे करदे रहो, पुन्ने दा त्याग नहीं करो। फिर शंकर भगवान गी भस्म बड़ी प्यारी है, स्वाहा। भस्म बहुत प्रिय है। जिन्ने ताड़ी शिव जी गी भस्म नहीं चढ़ाओ, भगवान शिव जी की संतुष्टि नहीं होती। भस्म का मतलब कि सारा संसार जेह्ड़ा भस्म है, इस संसार ने भस्म गै बनना है। और शिव जी ने भस्म अपने शरीर उप्पर मली दी होंदी, ओह् भी ताजी चिता दी भस्म। ताजी चिता दी भस्म जेह्ड़ी महाकाल दे जड़दी ऐ, जेह्ड़ा संस्कार कीता जंदा, फूकेआ जंदा, ओह् चिता शिव जी पर चढ़ाई जंदी ऐ। शिव जी दे शरीर कन्नै जिसलै उस भस्म स्पर्श होंदी ते शिव जी जिसलै ओह् सुआह मलियै कलाश उप्पर जंदे, 33 करोड़ देवता शिव जी दे पिच्छे पिच्छे चली पौंदे कि शिव जी दे शरीर दी भस्म धरती पर डिग्गे, अस चुक्कियै मत्थे गी लाइयै अपना कल्याण करी लैचे। एह् प्रताप कैह्दा ऐ? राम नाम दा। राम नाम दा। 33 करोड़ देवता तरसदा कि शिव जी दे शरीर उप्परा भस्म डिग्गे, अस स्पर्श करियै अपना कल्याण करिए। इक कथा होंदी शिव पुराण च, इक बहेलिया शिकारी, ओह् जंगल दे विच रौंह्दा हा। दोए पति पत्नी, शिकार खेलदा हा, जानवर मारी मारियै खंदा हा। लेकिन उस बहेलिये दा इक निजम हा। बंदे दे जीवन विच नित निजम होना चाहिदा। नित निजम बंदे गी पाप कोलू बचांदा। जेह्दे जीवन च नित निजम नहीं, ओह् बंदा पाप कोलू बची गै नहीं सकदा। थुआड़े जीवन च इक नित निजम बनाओ कि सवेरे उट्ठियै अस सुच्चे मूंह मंदर जल चढ़ाना ऐ, जरूर चढ़ाना। और एह् बी कथा सनानी तुसें कि जल की चढ़दा शिव जी पर, बाकी देवी देवतें पर की नहीं चढ़दा। बिल पत्तर की चढ़दी शिव जी पर, बाकी देवतें पर की नहीं चढ़दी, एह् सब कुछ सनाना मैं इस कथा दा। ओह् बहेलिये दा इक निजम हा कि जिन्ने धोड़ी ताजी चिता दी भस्म ओह् शंकर भगवान दे चढ़ाई लैंदा हा ते फिर पानी पींदा, नेईं ते कुछ नहीं खंदा। निजम ते होना चाहिदा बंदे दे जीवन च। जिदा निजम गै कोई नहीं, ओह् पाप कोलू बची नहीं सकदा। कोई नित निजम अपना बनाओ, सवेरे उट्ठियै मंदर जाना जाना ऐ, एह् निजम बनाई लैओ अपना। सूरज भगवान गी जल देना, शिव जी दे जल चढ़ाना। ओह् नित निजम करने कन्नै बंदा पाप कोलू बची जंदा। उस बहेलिये ने रोज ताजी चिता जलदी सुआह लैनी ते शिव जी पर चढ़ानी, और कक्ख नहीं करनी, सिर्फ सुआह गै चढ़ानी शिव जी। इक दिन शंकर भगवान ने परीक्षा लेई, 14-14, 15-15 किलोमीटर उप्पर कोई भी मुर्दा जला दा होंदा हा ना, ते उत्थूं सुआह लेआनियै, भावें जिन्नी मर्जी बरखा होंदी ही, जिन्ना मर्जी धुप्प होंदी ही, ओह् सुआह लेइयै ते शिव जी दे चढ़ाइयै ते फिर पानी पींदा। एह् निजम हो। इक दिन शंकर भगवान ने परीक्षा लेई। उस दिन ओह् सारे फिरेआ, 20-20 किलोमीटर उप्पर कोई मुर्दा नहीं जला दा। पर ओह्दा निजम हा, मैं ताजी मुर्दे दी चिता भस्म जेह्ड़ी शिव जी उप्पर चढ़ानी। उस दिन कोई मुर्दा नहीं जला दा। 20 किलोमीटर चमुखे फिरेआ मंदर दे, कोई मुर्दा उसी जलदा नहीं लब्भा। घर आया, रोन लगी पेआ भी अज्ज मेरा निजम टुट्टी गेआ, अज्ज मेरा नित निजम टुट्टी गेआ। मैं शिव जी पर रोज चिता दी भस्म चढ़ांदा हा, अज्ज मिगी भस्म नहीं मिली, मेरा नित निजम टुट्टी गेआ। पश्चाताप करा दा हा, रोआ दा हा। इन्ने चिरै गी ओह्दी जनानी आई, घरा आह्ली। उन्न जिसलै अपने पति गी रोंदे दिक्खेआ ते उन्न पुच्छेआ, "महाराज, केह् गल्ल होई, कैह्ली रोआ दे?" आखा दा, "अज्ज मेरा निजम टुट्टी गेआ। मैं रोज मंदर जंदा हा, ताजी चिता दी भस्म शिव जी पर चढ़ांदा हा ते फिर पानी पींदा हा। अज्ज मैं 20-20 किलोमीटर दे चमुखे फिरी आया, मैं कोई मुर्दा जलदा नहीं लब्भा। अज्ज मेरा निजम टुट्टी गेआ।" घर आह्ली आखन लगी, "कोई गल्ल नहीं, नहीं लब्भा ते चलो कल चढ़ाई लैओ।" आखन लगा, "फिर जिन्ने धोड़ी चिता दी भस्म नहीं लब्भी, इन्ने धोड़ी मैं भोजन भी नहीं करना। एह् मेरा निजम ऐ, जिन्ने धोड़ी शिव जी पर सुआह नहीं चढ़ांग, इन्ने धोड़ी मैं कक्ख नहीं खांग।" थोड़ा जेहा इको घटाओ। उस समय जिसलै आखन लगा, "इन्ने धोड़ी मैं रुट्टी नहीं खांग", इक दिन बीती गेआ, घर आह्ली ने सोचेआ ते मरी जाग, निजम दा बड़ा पक्का बंदा ऐ। घरै आह्ली आखन लगी, "ठीक ऐ, जे तुस निजम गी निं अपना तोड़ना चांह्दे, ते मी तुसें गी ताजी चिता दी सुआह् दिन्नी आं।" उन्न आखेआ, "कुत्थूं?" उन्न आखेआ, "इ'यां करो, एह् मेरा शरीर ऐ।" जंगलें च कुल्ली पाई दी, आखन लगी, "मिगी अग्ग लाई ओड़ो, मी फकोई जाना, मेरी सुआह् जेह्ड़ी ऐ, ओह् तुस शंकर भगवान दे चढ़ाई ओड़ो।" एह् शिव पुराण च कथा ऐ। किन्ना नित निजमी ही, किन्ना विश्वास हा। समान सारा कुल्ली चों बाह्र कड्ढेआ, अंदर घर आह्ली बठाई, कुल्ली गी अग्ग लाई ओड़ी। जिसलै अग्ग लाई ओड़ी, अपने आह्ला घर आह्ली जलाइयै, ओह्दी सुआह् लेइयै शंकर भगवान दे चढ़ाई। बड़ा खुश होआ कि मेरा निजम निं टुट्टा, मेरा निजम पूरा होई गेआ। पर दुख मना च ऐ ही कि प्रभु, इन्नी कठिन परीक्षा लेई कि अज्ज मेरी पत्नी गै फूकी ओड़ी। इ'यां भगवान अग्गें खड़ोइयै कीर्तन करा दा हा। कीर्तन करदे करदे उसी इ'यां एहसास होआ कि जि'यां ओह्दे पिच्छे बी कोई ताड़ियां मारियै कीर्तन करा दा होंदा। जिसलै उन्न पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते ओह्दी घरै आह्ली ओह्दे पिच्छे ताड़ियां मारा दी, अपने हत्थें फूकी ओड़े दा, अपने हत्थें ओह्दी सुआह् शिव जी दे चढ़ाई ओड़ी दी, ते दिक्खेआ ते घरै आह्ली पिच्छे कीर्तन करा दी। बड़ा हैरान होई गेआ। घरै आह्ली गी पुछदा कि तुगी ते में फूकियै शिव जी दे चढ़ाई ओड़ेआ, तू कि'यां जींदी होई गेई? डरी बी गेआ बिच्चा, भई इसी में अपने हत्थें फूके दा, एह् कोई प्रेत बनी गेई ऐ जां कोई चड़ेल ऐ? इक बंदा मरी गेदा होऐ, ओह् जींदा सामने आई जाए ते डर ते लगदा। उन्न आखेआ, "तू कि'यां?" उन्न आखेआ, "शंकर भगवान दा तू भगत आं, जेह्दे नां पिच्छे तू अग्ग लाई ही ना, उन्न गै मिगी आनियै जींदा करी ओड़ेआ। है गै ओह्दा नां मृत्युंजय, ओह् महादेव ऐ, तू फूकी ओड़ेआ, उन्न मिगी जींदा करियै फिर तेरे पिच्छे खलैरी ओड़ेआ।" उन्न आखेआ, "वाह भोले बाबा, वाह महादेव, तेरी लीला अपरंपार ऐ कि तू मेरा निजम भी नहीं टुट्टन दित्ता ते तू मेरी पत्नी गी भी सुरक्षित रखेआ।" जय जयकार करन लगा। इन्ने धड़ी उस शिवलिंग दे विचों शंकर भगवान प्रगट होई गे। अज्ज धड़ी शिव जी ने कुसा गी दर्शन दित्ते न ते शिवलिंग दे विचों दित्ते न। बोलो शंकर भगवान की जय। उस बहेलिये दे सामने शंकर भगवान प्रगट होई गे, जेड़ा रोज शिकार खेलने आला, लेकिन निजम दा पक्का हा, शिव जी गी पाई गेआ, क्योंकि शिव जी भोला ना। एह् सिर्फ बंदे गी भोले भाले गी गै मिलदा ऐ, चलाक बंदे गी मिलदा गै नहीं ऐ। चलाक बंदा ते परमात्मा गी पाई गै नहीं सकदा। दो बंदे परमात्मा गी नहीं पाई सकदे, इक चलाक, इक ओह् बंदा जेह्दे अंदर मैं होंदा, अहंकार होंदा, ओह् मैं होंदा। एह् दो बंदे रब कोलू बड़ी दूर होई गे। ते रब दे घर जीरो। परमात्मा गी कु'न पांदा ऐ? जेह्दे अंदर सादगी होंदी, जेह्ड़ा सादा बंदा होंदा। जिन्ना बंदा रब दे लागे पुजदा जाग, इन्नी ओह्दे च सादगी औंदी जाग। एह् चेता रक्खेओ, सादगी परमात्मा गी बड़ी पसंद ऐ। और जिन्नी सादगी थुआड़े अंदर होग, इन्नी तुस भगवान गी अच्छे लगगे। और जिन्नी थुआड़े अंदर प्योर भक्ति होग, इन्नी थुआड़े अंदर सादगी होग। और जिन्ने तुस नकली भक्ति करगे होगे, इन्ने तुस चलाक होगे हो। और चलाक बंदा बड़ी दूर होई जंदा परमात्मा कोल। रब दे घर सादगी चलदी, बिल्कुल सादापन भगवान गी बड़ा पसंद ऐ। और जिसलै तुस सच्ची भक्ति करगे हो, थुआड़े अंदर सादगी अपने आप आई जाग। और भगवान शंकर दिक्खो किन्ने भोले न। शिव पुराण च कथा दस्सी दी कि इक शिव जी दा भगत हा, भोला भाला, सिद्धा सादा बेचारा। ऐ चोर, चोरियां करदा, मन्ने दा चोर। उन्न अपना परिवार चलांदा गै चोरी कन्नै। चोरी करियै गै अपना परिवार चलाना, चोरी करियै गै अपनी जीविका चलानी। इक दिन शिव जी ने परीक्षा लेई, उसी चोरी करने गी कुतै दाऽ नहीं लग्गा। सोचन लगा, अज्ज चोरी कुतै नहीं होई, अज्ज केह् खांग, कि'यां मेरा गुजारा होग?" बरखा पवा दी ही, जंगल दे विच इक पराना जेहा शिव जी दा मंदर। मंदरा दे अंदर बड़ी। वैसे बी शिव जी दे जित्थे मंदर होंदे, उ'नेंगी ताला तूला कोई निं होंदा। कैली निं ताला होंदा शिव जी दे मंदरें गी? कि शिव जी दे मंदर न जेह्ड़े 24 घैंटे खु'ल्ले होंदे। राम कृष्ण दे मंदरें गी 12 बजे ताले लग्गी जंदे, फिर 5 बजे खु'लदे। लेकिन शिव जी दा मंदर ऐ खु'ल्लम खु'ल्ला, राती 3 बजे आओ तां बी कोई निं, 2 बजे आओ तां बी कोई निं। कैली? कि ओह् चोर शिव जी दे मंदर अंदर गेआ, उसी उस दिन चोरी करने गी कक्ख निं लब्भा। इक्को घटा बाज टकरा दी बड़ी, टकरा दी बड़ी, बाज गी साफ रख। इ'यां साफ जेही बाज। नारायण। जिस समें ओह् मंदरा च दिक्खेआ ते उन्नै एड्डा बड्डा पित्तल दा कंडोल लग्गे दा, घैंटी लग्गी दी। चोरा दी नजर जिसलै उस कंडोल उप्पर पेई, घैंटी उप्पर पेई, मंदरा च जेह्ड़ा कंडोल लग्गे दा हा, उन्नै सोचेआ, "अज्ज चोरी करने गी कुतै दाऽ निं लग्गा, चलो अज्ज पित्तला दी घैंटी ऐ 2 किल्लो दी, एह् खोलियै ते बेची लैना ते रुट्टी खाई लैना।" हुन घैंटी ही लग्गी दी उप्पर। सुनो, शिव जी किये ले न, भोला बाबा किये ले ऐ। ओह् चोर जेह्ड़ा, ओह् घैंटी खोलन लगा। चोर है निक्का ते घैंटी ही लग्गी दी उप्पर। चोर उत्थूं सिद्धा पुज्जी निं ही सका दा। एह् शिव पुराण दी कथा ऐ। चोरा ने सोचेआ, "घैंटी कि'यां खोलां?" चोरा ने बल्ले दी डोर शिव जी गी मत्था टेकेआ, "भोले बाबा, सारी दिना दा भुक्खा आं, चोरी करियै गुजारा करदा हा, अज्ज कुतै चोरी करने गी दाऽ निं लग्गा, अज्ज मी तेरे घर चोरी करन लगा, पैह्ले माफी मंगी लैना, मी तेरी घैंटी खोलन लगा।" इ'यां मत्था टेकेआ ते घैंटी खोलन लगा। घैंटी उप्पर लग्गी दी ही, चोर बल्ले दी डोल इक पैर शिवलिंग उप्पर रक्खेआ। घैंटी खोलनी ही ना, पैह्ले उ'आं मत्था टेकी लेआ, ते माफ करी ओड़ेआ भुक्खे दा। फिर बी घैंटी निं खु'ल्ली। फिर चोरा ने दूआ पैर बी शिवलिंग उप्पर रक्खेआ। जंगल च शिवलिंग हा। जिसलै शिवलिंग दे उप्पर दोए पैर रक्खियै घैंटी खोला दा हा ना, जि'यां घैंटी खोला दा हा, इ'यां शिवलिंग बिच्चों शंकर भगवान प्रकट होई गे। बोलो शंकर भगवान की जय। एह् निं कि तुस पूजा किये लेई करा दे ओ। पूजा अगर भाव कन्नै करा दे ओ ते भगवान ने खुश होई जाना। शिव जी महाराज प्रकट होई गे त्रिशूल लेइयै, भस्म लग्गी दी गंगा जटें च, चंद्रमा दा मुकुट। जिसलै शंकर भगवान प्रकट होई गे, ते चोर बेचारा डरन लगी पेआ, कंबन लगी पेआ, "एह् ते सच्चे दा शिव जी आई गे। मी ते चोरी।" फटोफट पैर फड़ ले, "महादेव माफ करेओ, माफ करेओ, भुक्ख लग्गी दी ही, गरीब बंदा, चोरी करियै खाने गी कक्ख नहीं लब्भा दा, प्रभु मिगी माफी देई ओड़ेओ, मिगी थोड़े पता कि तुस सच्चें आई जाना सामने।" शंकर भगवान ने चुक्केआ उसी पैरें चू ते गले लाया उस चोरा गी। शिव पुराण दी कथा। शंकर भगवान ने गले लाया, उन्नै आखेआ, "भाई, गल्ल सुन, बड़े बड़े भगत मेरे होए, पर तेरे जैसा भगत मी दुनिया च पैह्ला दिक्खेआ।" उन्नै आखेआ, "प्रभु, मी भगत आं, निं, मी चोर आं, मी चोरियां करना।" सच बोली आ। मी पैह्ले तुसें दस्सेआ कि चलाक हैनी ही ना, चोर ते है, पर चलाक हैनी ही। चोरा कोलू बी खतरनाक बंदा चलाक होंदा। एह् स्हाब लाई लैओ, चलाक बंदे लेई ते गुरु घर दे दरवाजे बंद होई गेदे होंदे। चलाक बंदे लेई ते रब्ब दे घरा दे दरवाजे बंद होई गेदे। आखन लगा, "प्रभु, मी भगत हैनी, प्रभु, मी चोर आं, भुक्ख लग्गी दी ही, मी थुआड़ी घैंटी खोलियै बेचियै रुट्टी खानी ही।" शंकर भगवान ने आखेआ, "यार, कौन आखा दा तू चोर आं? तू ते भगत आं।" उन्नै आखेआ, "ओह् कि'यां?" भगवान शंकर ने आखेआ, "लोक मड़ा इक गड़बा जल चढ़ांदे, इक बिल पत्तर चढ़ांदे, पर तेरे जैसा भगत पैह्ला दिक्खेआ जेह्ड़ा सारा अपना आप गै मेरे उप्पर चढ़ाई गेआ।" बोलो शंकर भगवान की जय। शिवलिंग उप्पर चढ़ियै घैंटी खोला दा हा। जिसलै ओह् शिवलिंग उप्पर चढ़ेआ ते शिव जी दे चढ़ी गेआ। जेह्ड़ी चीज शिवलिंग उप्पर चढ़ी, ओह् शिव जी दा होई गेआ। उन्नै आखेआ, "यार, लोक बिल पत्तर चढ़ांदे, इक गड़बा जल चढ़ांदे, तू ते भगता सारा अपना आप गै मेरे पर चढ़ाई ओड़ेआ। तेरे जैसा भगत मिगी बड़ा प्यारा ऐ।" शिव जी ने चुक्केआ ते गले लाया। उन्नै आखेआ, "भाई, मंग जो कुछ मंगना ई।" आखन लगा, "भोले बाबा, बस हुन केह् मंगना ऐ? हुन इक्को चीज मंगनी ऐ कि सारी दिन बेहियै तेरी पूजा करदा रवां, तेरा नाम जपदा रवां, बाकी ते मेरियां इच्छां गै खत्म होई गेइयां भगवान।" शंकर भगवान ने उसी अपनी भक्ति देई ओड़ी। ते भक्ति सब तों श्रेष्ठ ऐ। भगवान आखदे, "सब कुछ मैं देई दिन्ना खुश होइयै, पर मैं भक्ति नहीं दिंदा।" क्योंकि भक्ति जिसी देई ओड़ा, उसी मिगी दे अपना आप देने पौंदा। ते भक्ति केह् ऐ भला? भक्ति ऐ नौ प्रकार दी। नौ रस्ते न भगवान गी मिलने दे। रामायण बिच भी दस्से दे, शिव पुराण बिच भी दस्से दे, भागवत पुराण बिच भी दस्से दे। नौ रस्ते। केड़ा केड़ा? भागवत बिच दस्से दे, श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्म निवेदनम। एह् नौ रस्ते भागवत दे। ते रामायण बिच प्रथम भगति कर संतन संगा, प्रथम भगति कर संतन संगा, दूसरे रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 प्रथम भगति संतन कर संगा। भगवान आखदे, पैह्ला रस्ता मेरे आह्ले पासै औने दी शुरुआत, संतें दा संग। जिसलै अस संतें दा संग करगे ते संतें कोलू मेरी कथा सुनने गी मिलग। जिसलै अस कथा सुनगे ते फिर कीर्तन भी करगे। प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। दूसरी भक्ति आई गेई मेरी कथा सुननी। पर संत कुसले मिलदे बंदे गी? सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती है। रामायण च केह् दस्से दा? मोहे बाब बरोस हनुमंता, मोहे बाब बरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलो नहीं संता, बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा। जान ही ले कोई जानन हारा। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोह कपट छल छिदर न भावा। मोह कपट छल छिदर न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 देखो, भक्ति सुतंतर सकल सुख खानी, बिनु सतसंग पावे ना प्राणी। इस मनुष्य शरीर गी प्राप्त करियै अगर मनुक्ख ने भगवान दी भक्ति नहीं कीती, भगवान दी पूजा नहीं कीती, बड़ा बड्डा नुकसान होआ दा बंदे। बड़ी शांति ऐ, बड़ा आनंद ऐ, बड़ा मजा ऐ भगवान दी पूजा भक्ति दे। जिस पूजा गी करदे तुसें गी नंद आवा दा, मजा आवा दा, ओह् पूजा थुआड़ी स्हेई होआ दी। जिस पूजा दे विच थुआड़ा मन भड़का दा, पूजा विच थुआड़ा मन नहीं लग्गा दा, ओह् पूजा थुआड़ी गलत होआ दी। एह् चैक करी लैना। जिस पूजा गी करदे तुसें गी शांति नहीं मिला दी, भड़का दा मन, मन नहीं लग्गा दा, ओह् पूजा गलत होआ दी, तां नहीं मन लग्गा दा। और जिस पूजा गी करदे ठंड पवा दी ऐ, शांति मिलदी ऐ, ओह् पूजा थुआड़ी स्हेई होआ दी। आओ हून पूजा दा विधि सनां कि पूजा केह् चीज ऐ, पूजा कुसले बनी, पूजा केह् ऐ? पूजा भी इक भक्ति ऐ। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम अर्चनम। अर्चन जेह्ड़ी पूजा भक्ति ऐ, अर्चन गी एह् पूजा आखदे न, एह् बी इक भक्ति ऐ। कुतै मन ते लाओ ओह्दे कन्नै, नजारा गै दिक्खेओ बक्खरा। एह् सारियां भुक्खां मिटी जाङन। एह् पैसे आह्लियां भुक्खां, एह् मान सम्मान आह्लियां भुक्खां, एह् वाह वाह आह्लियां भुक्खां, एह् कुछ बी हैनी ऐ। जिसलै तुस असली भक्ति करगे, सारियां चीजां थुआड़ियां खत्म होई जाङन। ना तुसें मान सम्मान दी भुक्ख रौह्ग, ना तुसें वाह वाह दी भुक्ख रौह्ग, ना तुसें एह् भुक्ख रौह्ग कि मिगी केह् फायदा होना ते केह् नुकसान होना। एह् चीजां इन्ना चिर न जिन्ना चिर बंदा जे परमात्मा कोलू दूर ऐ। जिसी परमात्मा दे चरणें कन्नै प्रेम होई जंदा ऐ, सज्जनो, उस बंदे गी एह्कड़ियां परवाहां गै निं रौंह्दियां। ओह् मस्त रौंह्दा, मस्त मलंग। उसी एह् परवाह निं रौंह्दी कोई मिगी केह् आखा दा ऐ। कुसै ने मान सम्मान करी ओड़ी उसी तां परवाह निं, कुसै ने निंदेआ करी ओड़ी उसी तां परवाह निं। मजा बड़ा, आनंद बड़ा। जिन्ना चिर सानू मान सम्मान दी भुक्ख ऐ, वाह वाह दी भुक्ख ऐ, पैसें दी भुक्ख ऐ, इन्ना चिर भक्ति प्योर हैनी। स्वाद आई गै नहीं सकदा, मजा आई गै नहीं सकदा। मजा उसलै आना ऐ जिसलै इ'नें सारें चीजें कोलू उप्पर उट्ठियै बंदा परमात्मा दा भजन करे। एह् नहीं कि चीजां नहीं मिलगन, एह् चीजां अपने आप मिलदियां जाङन। जेह्ड़ा असली भक्ति करने आह्ला, सुख उसी तुपदे न। अज्ज दुनिया सुखें दे पिच्छे फिरा दी ऐ, सुख बंदे कोलू नट्ठा दे न। तुस भगवान दे चरणें लग्गो, सुख तुसेंगी तुप्पग, सुख तुसेंगी थुआड़े पिच्छे औग। सुख उस बंदे गी तुपदे न जेह्ड़ा बंदा भगवान गी तुपदा ऐ, लभदा ऐ। सुख उसी लभदे न। लेकिन संसार भगवान गी छोड़ियै सुखें गी तुप्पा दा ऐ, सुख बंदे कोलू नठदे जा दे। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं। भगवान ने आखेआ, भगवान थोड़े झूठ मारदे। भगवान ने आखेआ, जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं। उसी मैं कुसा किस्म दी आंच गै नहीं आन दिंदा। कोई मेरा नां ते लेइयै दिक्खे महाराज। ऐवें खज्जल होआ दा, ऐवें भड़का दा दुनियादारी च। इक बारी रब दा बनियै दिक्ख, जे सुख नहीं तेरे पिच्छे फिरग ना केह् होग? मान सम्मान तेरे पिच्छे फिरग, वाह वाह तेरे पिच्छे फिरग। तू जिस वाह वाह गी तुप्पा दा, मान सम्मान गी तुप्पा दा, ओह् तेरे कोलू नट्ठा दे न। क्यों नट्ठा दे न? कि तू भगवान दा लड़ छोड़ी ओड़े दा ऐ। लड़ फड़िया तेरा दाता, हुन छड्डिया नहीं ओ जांदा। ऐसी कमाई करो, ऐसी कमाई करो कि जब तक सूरज, चन्न, धरती रवे, थुआड़ी कमाई खत्म नहीं होवे। ओह् कमाई कीती बाबा ईसरदास ने। है नी कमाई लब्भा दी? जिनें कमाई कीती दी, उंदियां कमाइयां लभदियां न। एह् कमाई ऐ। इ'नें केह्ड़ी कमाई कीती? इ'नें नाम जपेआ, मालक दा भजन कीता। अज्ज मालक दा भजन, मालक दी कमाई कीती दी सामने लब्भा दी थुआड़े। जय जयकार होआ दी। सज्जनो, तां उन्नै आखेआ, जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूं। कोई लेइयै ते दिक्खे इक बारी। जिस लक्ष्मी दे पिच्छे बंदा पागल होए दा फिरा दा ऐ, ओह् लक्ष्मी उस बंदे दे पिच्छे फिरदी जेह्ड़ा परमात्मा दे चरणें लग्गी जंदा। जिस मान सम्मान गी बंदा लब्भा दा ऐ, ओह् मान सम्मान ओह्दे कोल आपूं चली औंदा जेह्ड़ा परमात्मा दे लाड़े लग्गी जंदा। एह् मेरा अनुभव ऐ, मैं अनुभव गल्लां करना, मैं पढ़ी दियां गल्लां घट्ट करना, क्योंकि मैं बचपन दा साधु आं। मैं डुप्लीकेट साधु नहीं ऐ, मैं खानदानी साधु आं। और मैं साधुएं संतें दे त्रप्पड़ खादे दे न, साधुएं संतें दी सेवा कीती दी ऐ और साधुएं संतें दी मार खादी दी ऐ। जिन्ने ताड़ी बंदा साधु संतें दी सेवा नहीं करे, ओह् साधु बनी गै नहीं सकदा। साधु बंदे गी बनांदा गै साधु। जिन्न गुरुएं दी सेवा कीती दी ऐ, ओह्दे उप्पर ओह्दी भक्ति गै दुनिया कोलू बक्खरी होंदी। और जिन्न साधु संतें दी सेवा नहीं कीती दी होग, ओह्दी भक्ति च पखंड होग, और पखंड परमात्मा गी शैल नहीं लगदा। एह् बाहर दी सुंदरता जेह्ड़ी ना, बाहर दी सुंदरता, एह् संसार गी शैल लगदी। एह्दे कन्नै परमात्मा दा संबंध नहीं ऐ, लेकिन अंदर दी सुंदरता मेरे भगवान गी शैल लगदी। अंदरा सुंदर बंदा गै बंदा सच्चे संतें दा संग करी। कमाई आह्ला साधु आपूं लब्भी जा। कमाई आह्ला साधु, जिस कोल कमाई होग ना, उसी कोई लोड़ नहीं अपना परिचय देने दी, उसी कोई लोड़ नहीं अपना रेफरेंस देने दी, ओह्दी अपने आप गै कमाई बोलदी ऐ महाराज जी। अज्ज महंत श्री ईश्वर दास दी कमाई बोला दी ऐ। उस दिन कलश भरन गे हे, उत्थे भी कमाई बोला दी ऐ। अज्ज इत्थे बैठे दे आं, इत्थे भी ओह्दी कमाई बोला दी ऐ। इसी आखदे कमाई, इसी फकीरी आखदे। तां आखदे, सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर भगवान की कृपा होती है। ऐसे महापुरुष उसी गै मिलदे जेह्दे पर रब दी किरपा होंदी। हून मैं तुसें कथा सनां कि सूत जी गी ऋषियें पुच्छेआ कि शिवलिंग केह् ऐ, कदूं बनेआ, कि'यां बनेआ, इदी पूजा दा महात्म केह् ऐ? सूत जी आखा दे, ऋषियो, ओह् कथा मैं तुसें सनाना जेह्ड़ी कथा मेरे गुरुदेव ने सनक सनंदन ऋषि कोलों सुनी। हर गल्ला बिच अपने गुरु दा नाम, हर गल्ला बिच अपने गुरु दा नाम। जेह्ड़ा गुरु भगत ऐ, उ'ऐ भगवान दा भगत ऐ। जेह्ड़ा गुरु भगत नहीं, ओह् भगवान दा भगत होई गै नहीं सकदा। सूत जी आखा दे, ऋषियो, इक समय चतुर्मुखी ब्रह्मा, सृष्टिकर्ता ब्रह्मा, विष्णु भगवान कोल गे। विष्णु भगवान गी आखन लगे, भई गल्ल सुन, मैं परमात्मा, मेरी पूजा कर, मैं भगवान हां, मेरी पूजा कर, क्योंकि मैं सृष्टि रचने आह्ला हां। बड्डा मी, मेरी चिट्टी दाढ़ी ऐ, चिट्टा सिर ऐ, चार मेरे मुख न, मी भगवान हां, मेरी पूजा कर। जेह्ड़ा बंदा आखे मेरी पूजा कर, ओह् असली होई गै नहीं सकदा। एह् बी सुन लैओ। और जेह्ड़ा बंदा असली होंदा, ओह् आखदा गै नहीं कि मेरी पूजा करो, पर ओह्दी पूजा संसार करदा। ब्रह्मा आखन लगा, मेरी पूजा कर, क्योंकि मैं भगवान हां, मैं बड्डा हां। ते विष्णु भगवान आखन लगा, तू मेरी पूजा कर, क्यों कि मैं भगवान हां। कैली? मेरे बिचों तू पैदा बाद च होया, पैह्ले मैं पैदा होया। विष्णु आखन लगा, पैह्ले मैं पैदा होया। मेरे चों कमला दी डंडी निकली, उप्पर कमला दा फुल्ल खिड़ेआ, फिर तेरा जन्म होया। ते जेह्ड़ा बाद च जम्मे, ओह् निक्का होंदा, जेह्ड़ा पैह्ले जम्मे, ओह् बड्डा होंदा। बड्डा ते मी आं, तू मेरी पूजा कर। ते ब्रह्मा आखन लगा, दिक्खा, तेरे दाढ़ी भी नहीं आई दी। विष्णु, राम, कृष्ण दे दाढ़ी नहीं ऐ। ब्रह्मा आखन लगा, दिक्खा, मेरी चिट्टी दाढ़ी होई गेदी, बड्डा ते मी आं, उप्पर मी आं, ख'ल्ल तू। दोए लड़ी पे पूजा करवाने वास्ते, बड्डा बनना। अज्ज लड़ाई कैह्दी ऐ? घरें बिच, मंदरें बिच, आश्रमें दे बिच, ग्राएं दे बिच, पिंडें दे बिच बड्डा बनने, बड्डा बनने दी लड़ाई ऐ। अगर बंदा बड्डा बनना छोड़ी ओड़े ते लड़ाई खत्म। घरें बिच लड़ाई ऐ ते बड्डा बनने, मट्ठें च लड़ाई ऐ ते बड्डा बनने दी, ग्रां बिच लड़ाई ऐ ते बड्डा बनने दी, देश बिच लड़ाई ऐ ते बड्डा बनने दी। बस हर कोई बड्डा बनना चांह्दा ऐ, पर बड्डा बनने लेई बिच गुण भी होने चाहिदे। विष्णु आखा दा, "मी बड्डा, मेरी पूजा कर।" ब्रह्मा आखा दा, "मी बड्डा, मेरी पूजा कर।" इक आखा दा, "मी परमात्मा," दूआ आखा दा, "मी परमात्मा।" सुनो, एह् शिवलिंग कि'यां प्रगट होए, एह्दी पूजा दा इन्ना महात्म की ऐ? दौनें दा झगड़ा होई गेआ, ब्रह्मा विष्णु दा दौनें दा झगड़ा होई गेआ बड्डा बनने वास्ते कि मेरी पूजा होनी चाहिदी, दूआ आखा दा मेरी पूजा होनी चाहिदी। लड़ाई लग्गी पेई दौनें दी बड्डा बनने दी। लड़दे लड़दे दोए शंकर भगवान कोल गे। शंकर भगवान गी आखन लगे, "महाराज, साढ़ा विवाद मटाओ, साढ़ा झगड़ा मटाओ।" शिव जी महाराज ने आखेआ, "कैह्दा झगड़ा भाई?" ब्रह्मा आखन लगा, "दिक्खो जी, बड्डा मी आं, सृष्टि मी रचना सारी, ते बड्डा मी होया, मेरी पूजा होनी चाहिदी, मी बड्डा होया।" ते विष्णु आखन लगा, "नेईं ब्रह्मा, मेरे बाद च पैदा होया, बड्डा ते मी आं।" महाराज, फैसला करो, साढ़े दौनें बिच बड्डा कौन ऐ? ओह्दे कोल गे, शंकर भगवान कोल। ते शंकर भगवान ने केह् आखेआ? शंकर भगवान सारें दे गुरु न। जेह्ड़े मसले हल करदा, ओह् गुरु गै करदा भाई। गुरुएं बगैरा अज्ज धोड़ी मसले हल निं होए ते ना कोई करी सकदा। जिसलै बी कुसै दा मसला फसना, ओह् गुरुएं हल करना। शंकर भगवान ने आखेआ, "चलो भाई, आपे पता लग्गी जंदा। थुआड़े दौनें दे सामने मी इक ज्योति प्रगट करन लगा।" ज्योति मीन्स शिवलिंग प्रगट करन लगा। "हे ब्रह्मा विष्णु, थुआड़े सामने मी इक ज्योति प्रगट करन लगा। एह् जेह्ड़ा शिवलिंग ऐ ना, एह् शिवलिंग निं ऐ, एह् जोत ऐ, एह् ज्योति ऐ। लास्ट च संसार एह्दे बिच समाना ऐ ते एह्दे बिचों गै प्रगट होना, शिवलिंग बिचों। एह् महाकाल ऐ ना।" उस मौके उन्न केह् आखेआ? शिव शंकर भगवान ने आखेआ कि मैं थुआड़े दौनें दे बिच इक ज्योति प्रगट करन लगा, शिवलिंग प्रगट करन लगा। जाओ, पैह्ले दोए जने उस शिवलिंग दा, उस ज्योति दा पता करी आओ। इक जना उप्पर जाओ ते इक जना ख'ल्ल जाओ। जेह्ड़ा पैह्ले पता करी आग, ओह् बड्डा, ते ओह्दी गै संसार पूजा करे। सुनेओ ध्रोइयै कथा, एह् कथा सुनने आह्ली ऐ। शंकर भगवान ने ब्रह्मा विष्णु दे सामने इक शिवलिंग प्रगट करी ओड़ेआ, ज्योति प्रगट करी ओड़ी। उस ज्योति दे बिचों तेज निकला दा हा सूरज आंग लेखा। तां ते एह्दे उप्पर जल चढ़ांदे लोक। जल कैह्ली चढ़ांदे? जे शिवलिंग उप्पर जल निं चढ़ाओ ते ग्रां जली जाए। एह् बी तुसेंगी सनाई ओड़ना, जे शिवलिंग उप्पर लोक जल नेईं चढ़ान ते ग्रां गी तबाह करी ओड़दा ऐ। पूरा ग्रां च लड़ाई पेई जाए, कलह पेई जाए, कलेश पेई जाए, आपूं बिच्चें लड़ियै मरी जान। एह् बी चैक करी लैओ कुतै। जिस ग्रां बिच शिव जी दा मंदर होवे, अगर उस ग्रां दे लोक उत्थै जल नेईं चढ़ान ते ग्रां आपूं बिच्चें लड़ियै मरी जाग, झगड़े झगड़े होई जाग, आपूं बिच्चें बैर बरोध होई जाग, पूरा जली जाग लोक। शंकर भगवान ने जियां ज्योति प्रगट कीती, शिवलिंग प्रगट कीता, ब्रह्मा गी ते विष्णु गी आखेआ भी इक जना एह्दे उप्पर जाओ, पता करी आओ कि एह्दा सिरा कुत्थै खत्म होए दा, एह्दा अंत कुत्थै ऐ, ते इक जना एह्दे ख'ल्ल जाओ, पता करी आओ कि एह्दा मुंढ कुत्थै ऐ, आदि कुत्थै ऐ ते अंत कुत्थै ऐ। जेह्दे बारे च गुरु नानक ने आखे दा, "आदि अंत इको अवतारा, सोही गुरु समझिए हमारा।" जिदा कोई आदि अंत नहीं, ओह् परमात्मा ऐ, ओह् गुरु। गुरु कोई शरीर नहीं ऐ, गुरु ते रब ऐ। कथां साढ़ियां सनातन दियां इन्नियां सुंदर कथां न, जेह्ड़ियां बंदे दे अंदरा न्हेरा दूर करी ओड़दियां, अज्ञान दूर करी ओड़दियां। जिसलै साढ़े अंदर लोक ते सानू पूजा दी जाच औग, पूजा सानू सुखी करे। अज्ज कथा सना दा कोई नहीं, कथा सुना दा कोई नहीं, कल्याण कि'यां होना? कथा गी अज्ज लोकें पता केह् बनाई लेआ? नच्चना टप्पना, बस एह् कथा होई। अड़ेआ, नच्चना टप्पना कथा थोड़ी ऐ। सुखदेव मुनि ने कथा कीती, कुत्थै उत्थै नचाए हे लोक। ओह् बी होआ कीर्तन, कोई मस्ती च करे मीरा आंगर लेखा ते जायज ऐ। कथा ठंड पांदी ऐ। उस मौके विष्णु भगवान उस शिवलिंग दा मुंढ पता करन गे ते ब्रह्मा जेह्ड़े उप्पर गे उस शिवलिंग दे, जेह्ड़ा शंकर ने प्रगट कीता। शिव जी ने आखेआ, "जेह्ड़ा पैह्ले पता करी जाग, ओह् भगवान ते उ'ऐ बड्डा, ओह्दी पूजा करग संसार।" विष्णु भगवान ख'ल्ल चली गे, ब्रह्मा उप्पर चली गे। 1 साल नहीं, 2 साल नहीं, 3 साल नहीं, लक्खां साल जंदे रेह्, लेकिन उस शिवलिंग दा ना आदि दा पता लग्गा ते ना अंत दा पता लग्गा। एह् आकाश दा गै कोई अंत नहीं ते परमात्मा दा कुत्थों होना? जि'यां सानू आकाश दे उप्पर इन्ना हारा चंद्रमा लभदा ना, अगर जेह्ड़े चंद्रमा पर गे हे ना, अमेरिका दा जेह्ड़ा साइंसदान गेआ हा चंद्रमा पर, उत्थै जाइयै धरती उसी इ'यां तारे आंगर लेखा लभदी ही, एह् सारी धरती। एह् जेह्ड़े तारे तुस रातीं उप्पर दिखदे ओ, एह् धरती कोलू सारे बड्डे न, इस पृथ्वी कोलू सब बड्डे न। पता निं लक्खां मील दूर न, तां इन्ने इन्ने लभदे न। जिसलै इन्नी उप्पर चली जागे, धरती बी तुसेंगी तारें आंगर लेखा लब्भनी। आखदे विष्णु भगवान ख'ल्ल गे ते ब्रह्मा उस शिवलिंग दे उप्पर गे, जेह्ड़ा शंकर ने प्रकट कीता। विष्णु भगवान हजारां साल ख'ल्ल जंदे रेह्, पर लक्खां पताल ख'ल्ल गे, उस शिवलिंग दा मुंढ निं पाया, आदि निं पाया। विष्णु भगवान ने आखेआ, "हो वेद जिसी नेति नेति आखा दे, वेदें बी जिसी आखेआ कि तेरा कोई अंत निं, कोई हरि अनंत, हरि कथा अनंत, ते मी ऐवें दौड़ी आवां, जिदा अंत गै कोई निं, ओह्दा अंत कु'न पाग?" विष्णु भगवान चुप करियै वापस आई गे। वापस आनियै शंकर भगवान ने पुच्छेआ, "सना विष्णु, पाई आया पता?" आखला, "महाराज जी, लक्खां साल ख'ल्ल जंदा रेहा, मिगी ते पता गै निं लग्गा कि उस शिवलिंग दा मुंढ कुत्थै ऐ। मैं वापस आई गेआ महाराज जी। वेद आखदे न ओह्दा अंत कोई निं परमात्मा दा, मिगी निं लब्भा महाराज, इस ज्योति दा कोई अंत निं।" ते ब्रह्मा गेआ उप्पर, लक्खां साल उप्पर जंदा रेहा। ब्राह्मण हा, ब्राह्मण चलाक ते बड़े होंदे। विष्णु जेह्ड़ा भगत हा, भगत बंदा चलाक निं होंदा, ओह् बेचारा चुप करियै वापस आई गेआ। ते ब्रह्मा जेह्ड़ा उप्पर जंदा रेहा, जंदा रेहा, जंदा रेहा, जंदा रेहा, जंदा रेहा, पता करने लेई भई मैं बड्डा बनना, मेरी पूजा करग। जिसलै लक्खां साल उप्पर जंदा रेहा, उस शिवलिंग दा पता गै निं लग्गा दा कि किन्नी उप्पर ऐ। लक्खां आकाश उप्पर गेआ, थक्की गेआ, थक्कियै ब्रह्मा डिग्गी पेआ, लेकिन उस शिवलिंग दा अंत निं पाया। जिसलै अंत निं पाया, ते फिर ब्रह्मा ने सृष्टि रचता ते है ना, ब्रह्मा ने इक केतकी दा वृक्ष पैदा कीता। कैदा? केतकी दा। सुनेओ, जिसी केवड़ा आखने आं। केतकी दा वृक्ष पैदा कीता ब्रह्मा ने। उस केतकी दे वृक्ष गी ब्रह्मा ने आखेआ, "यार, तू मेरी झूठी गुआही देनी, तू मेरी झूठी गुआही देनी ते मी पता पाई आया, ते जे तू मेरी झूठी गुआही देगे ना, ते मी बड्डा बनी जाना, मी भगवान बनी जाना, ते जिसलै मी बड्डा बनेआ, ते मी तेरे फुल्ला गी सारे कोलू श्रेष्ठ बनाई ओड़ना। सारे पुष्पें च तेरा पुष्प जेह्ड़ा मी श्रेष्ठ बनाई ओड़ना, सारें दे फुल्लें च तेरा फुल्ल मी श्रेष्ठ बनाई ओड़ना।" लालच दित्ता, ते लालच बड़े बड़े दी खोपड़ी खराब करी ओड़दा। जिसलै बंदा डिगदा ते लालच च डिगदा। त्रै चीजां न जेह्ड़ियां बंदे गी उप्पर नेईं चढ़न दिंदियां, इक लोभ, इक क्रोध, इक काम। एह् निं बंदे गी टकाई करन दिंदे। जेह्दा बी भ्रिश्ट होया इ'नें तिन्नें दी खातर। लालच दित्ता ब्रह्मा ने कि जे मी बड्डा बनेआ ते मी तेरे सारे फुल्लें च तुगी श्रेष्ठ बनाई ओड़ना, तू मेरी झूठी गुआही देनी। मन्नी गेआ। फिर ब्रह्मा ने इक गौ माता प्रकट कीती। सुनेओ कथा धरोई, गौ माता। सृष्टि रचे दा ते है ना ब्रह्मा, सृष्टि रचने उन्न गौ बनाई। जिसलै गौ बनाई ते गवा गी आखेआ भी तूं बी मेरी झूठी गुआही देनी, क्योंकि गुआही दो चाहिदे होंदे, इक गुआही कन्नै कम्म निं चलदा। कुतै बी जाओ ते दो गुआही लेइयै जाने पौंदा। अगर कोर्टें च बी जाओ ते द'ऊं गुआहियें दी उत्थै जरूरत होंदी। गौ माता प्रकट कीती, गौ माता गी आखेआ कि तूं बी मेरी झूठी गुआही देनी कि मैं पता करी आया, ते कीते दा नहीं, तुसें दौनें मेरी झूठी गुआही देनी, ते जे तू मेरी झूठी गुआही देगी ना, सारे जानवरें च तुगी मैं श्रेष्ठ बनाई ओड़ना। चलो जी, ब्रह्मा जी दो गुआही लेइयै ते वापस आई। इक केतकी दा फुल्ल, इक गौ माता। अग्गें शिव जी ते विष्णु दोए खड़ोते दे। शिव जी ने पुच्छेआ, "सना ब्रह्मा, पता करी आया इस शिवलिंग दा, इस ज्योति दा अंत?" आखला, "महाराज, पता करी आया ते करी नहीं आए दा।" ब्राह्मण हा, ब्राह्मण गी झूठ ते नहीं ना शोभदा, झूठे बंदे दी अग्गें कदर है नहीं। इत्थे 4 दिन बल्ले बल्ले होई जंदी, झूठे बंदे दी अग्गें त्रप्पड़ पाउंदे उसी। झूठ मारी ओड़ेआ, आखन लगा, "मी पता करी आया।" उन्नै आखेआ, "गवाही?" उन्नै आखेआ, "इस केतकी गी पुच्छी लैओ, एह् केतकी दा फुल्ल।" ओह् बी मुंडी मारी अग्गें, "पता करी आया, जित्थे शिवलिंग मुक्केआ हा, उत्थे वृक्ष हा, उत्थे फुल्ल लग्गे दा हा, में उत्थूं फुल्ल त्रोड़ियै लेआंदा।" ते केतकी गी पुच्छेआ शिव जी ने, आखन लगा, "हां, ठीक ऐ।" झूठी गवाही देई ओड़ी। उन्नै आखेआ, "इक गवाही होर चाहिदा।" ब्रह्मा ने गौ माता अग्गें करी ओड़ी, "इसी पुच्छी लैओ।" गौ माता गी पुच्छेआ, उन्नै बी मुंडी ल्हाई ओड़ी। उन्नै आखेआ, "करी आया पता।" जिसलै गौ माता ने बी झूठी गवाही दित्ती, केतकी दे पुष्प ने बी झूठी गवाही दित्ती, ब्रह्मा ने बी झूठ मारेआ, उस्सै मौके शंकर भगवान गी क्रोध आई गेआ। बोलो शंकर भगवान की जय। शिव जी दा तीसरा नेत्र खु'ल्ली। शंकर भगवान ने आखेआ, "ओ ब्रह्मा, ब्राह्मण होइयै ते मारा दा झूठ, हैं? ब्राह्मणें गी झूठ शोभदा नहीं ऐ, क्योंकि ब्राह्मण जेह्ड़े ने त्र'ऊं वर्णें दे गुरु होंदे। ब्राह्मण त्र'ऊं वर्णें दा गुरु ऐ, ते गुरु गै झूठ मारग ते चेले कुद्धर आई जाग?" जिसलै गुरु गै झूठ मारन लगी पे ते चेले आखना, "गुरु झूठा ते असें मारदे केह् होंदा?" उन्नै आखेआ, "ओ ब्राह्मण होइयै, ब्राह्मण कोलू लोक कथा सुनदे, ब्राह्मण कोलू लोक," तां आखदे ना, ब्राह्मण कोलू कथा सुनने दा फल ज्यादा की होंदा? कि ब्राह्मण भगवान दे मुख चों प्रगट होए। ब्राह्मण जेह्ड़ा भगवान दा मुख ऐ, तां ब्राह्मण पूजेआ जंदा। ब्राह्मण दी ते गौ दी भगवान दे मुख चों प्रगट होए, तां गौ भी पूजी जंदी, ब्राह्मण भी पूजेआ जंदा। ते त्रिया अग्नि भी भगवान दे मुख चों प्रगट होई दी, त्रैए पूजे जंदे। ब्राह्मण, गौ ते अग्ग, एह् भगवान दे मुख चों प्रगट होए दे, इस करियै तिन्ने पूजनीय मन्ने। उन्नै आखेआ, "ओ ब्राह्मण होइयै ते मारा दा झूठ।" शिव जी महाराज ने आखेआ, "कैह्दे लेई?" कि बड्डा बनने लेई। कैह्दे लेई? कि अपनी पूजा करवाने लेई। झूठ मारियै अपनी पूजा करा दा, झूठ मारियै बड्डा बना दा। उस्सै मौके शंकर भगवान ने ब्रह्मा दा ओह् सिर कट्टी ओड़ेआ, जिस मुंहा कन्नै ब्रह्मा ने झूठ मारेआ। ब्रह्मा दे पंज मुख हन, चार चौने दिशें पर, पंजमा उप्पर। ओह् जेह्ड़ा उप्पर आह्ला झूठ मारा दा हा ना, ओह् सिर कट्टी ओड़ेआ ब्रह्मा। शिव जी ने त्रिशूल कन्नै सिर कट्टी ओड़ेआ। एह् गल्ल आखी, "जा ब्रह्मा, तू ब्राह्मण होइयै झूठ मारेआ, बड्डा बनने वास्ते, अपनी पूजा कराने वास्ते भगवान बना दा, जा, मी तुगी श्राप दिन्ना, अज्ज दे बाद संसार बिच कोई तेरा मंदर नहीं बनाग, कोई तेरी पूजा नहीं करग, कुतै भी तेरा मंदर नहीं बनग, कोई तेरी पूजा नहीं करग, क्योंकि झूठे बंदे दी कोई पूजा नहीं करदा ते ना कोई मंदर बनांदा। मंदर बनदे सच्चे लोकें दे।" बड्डा बनने लेई, पूजा कराने लेई तू झूठ मारेआ। तेरा कोई मंदर नहीं बनाग, तेरा कोई पूजा नहीं करग। ते दस्सो, कुसा ने अज्ज ताड़ी ब्रह्मा दा कदे मंदर बनाया? कोई नहीं बनाया। कुसा ने कदे ब्रह्मा दा अपने घर फोटो लाया? नहीं लाया, क्योंकि ब्रह्मा ने उसलै झूठ मारेआ। ना तेरी कोई पूजा करग, ना कोई तेरा मंदर बनाग, क्योंकि तू झूठ मारियै बड्डा बना। इत्थूं पता लगदा कि झूठे बंदे दी अग्गें कोई कदर नहीं। फिर ब्रह्मा ने उस केतकी गी श्राप देई ओड़ेआ शिव जी महाराज ने, जिस केतकी दे फुल्ला ने झूठी गुआही दित्ती। शिव जी महाराज ने उस केतकी दे फुल्ला गी श्राप देई ओड़ेआ। शंकर भगवान ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद जेह्ड़ा बंदा केतकी दा फुल्ल मेरे चढ़ाग, उस बंदे दे पुन्न खत्म होई जागन।" इस करियै केतकी दा फुल्ल शंकर भगवान दे निं चढ़दा। मत कुतै केतकी दा फुल्ल शिव जी दे लेइयै चली आएओ, पुन्न खत्म होई जागन। शिव जी ने आखेआ, "जेह्ड़ा केतकी दा फुल्ल मेरे चढ़ाग, ओह्दे पुन्न खत्म, कोई पुन्न निं रौह्ग।" इस करियै केतकी दा फुल्ल शंकर भगवान दे नेईं चढ़दा। शिव जी ने श्राप दित्ता, क्योंकि उन्हें झूठी गुआही दित्ती। फिर शंकर भगवान ने गौ माता गी श्राप देई ओड़ेआ, जिस गवा ने झूठी गुआही दित्ती, झूठी गुआही भरी ही। शंकर भगवान ने आखेआ, "जा गौ माता, वैसे ते तेरा हर इक रोम रोम पवित्र मन्नेआ जा, पर जिस मुंहा कन्नै तू झूठ मारेआ ना, ओह् मुंह तेरा अपवित्र मन्नेआ जाग। अज्ज दे बाद च तेरे अगले पासे दी कोई पूजा निं करग। जिसलै बी लोक पूजा करगन, तेरी पूछली दी पूजा करगन।" इस करियै गवा दी पूजा पिछले पासे दी होंदी, क्योंकि जिसलै झूठ मारा दी ही ना गौ, उसलै पिछला पासा कंबा दा हा। जेह्ड़ा पिछला पासा हा ना गौ माता दा, कंबेआ हा, ते मी झूठ मारा दी। पिछले पासे ने प्रायश्चित कीता हा, ते जेह्ड़ा अंग प्रायश्चित करे, ओह् अंग बख्शेआ जंदा। उन्नै आखेआ, "जा, वैसे ते तेरा रोम रोम पवित्र मन्नेआ जाग, पर तेरा मुख जेह्ड़ा अपवित्र मन्नेआ जाग। अज्ज दे बाद च तेरे अगले पासे दी पूजा निं होग, तेरी पूजा पिछली पूछली दी कीती जाग।" ते खरा होआ पूछला गी फड़ाई ओड़दे, जे सिंगें गी फड़दे ते सिंग गै खरे मारे। इस करियै गौ दा मूंह इन्ना अपवित्र मन्नेआ गेआ ऐ कि जिस भांडे गी गौ मुख लाई ओड़े, ओह् भांडा अग्गी बिच तपाइयै ते फिर शुद्ध होंदा। घोड़े दा मूंह पवित्र मन्नेआ जंदा। जिस भांडे गी घोड़ा मुख लाई ओड़े, ओह् भांडा पवित्र होई जंदा, ते जिस भांडे गी गौ मुख लाई ओड़े, ओह् भांडा अपवित्र होई जंदा। ओह् बगैर अग्गी दे भांडा शुद्ध निं होंदा। एह् श्राप दित्ता शिव जी महाराज। जिसलै श्राप देई ओड़ेआ गवा गी बी, ब्रह्मा गी बी, केतकी गी, क्योंकि इ'नें तिन्नें झूठ मारे दा। फिर शंकर भगवान ने विष्णु गी चुक्केआ ते गले लाया, क्योंकि उन्नै सच्च बोले दा। दिक्खो, सच्चे बंदे दी किन्नी कदर ऐ परमात्मा दे घर। 4 दिन इत्थै कश्ट पाग, अग्गें ओह्दी इज्जत होग। विष्णु ने सच्च बोले दा हा ना। विष्णु भगवान गी शिव जी ने चुक्केआ ते गले लाया। शंकर भगवान ने आखेआ, "जा विष्णु, तू सच्च बोलेआ, तू सत्य बोलेआ, अज्ज दे बाद च तेरा नां सत्यनारायण होग।" बोलो सत्यनारायण भगवान। तेरी तपस्या पूर्ण होई गेई। अज्ज आह्ले दिना दा नां पुन्नेआ गिनेआ जाग, पूर्णमासी गिनेआ जाग, क्योंकि तेरी तपस्या पूरी होई गेई ऐ। जिस दिन विष्णु भगवान दी तपस्या पूर्ण होई, उस दिना दा नां पेई गेआ पुन्नेआ। ते पुन्नेआ आह्ले दिन कुदी पूजा होंदी? सत्यनारायण भगवान दी। कुदी? सत्यनारायण। अज्ज दे दिना गी सत्यनारायण भगवान दी पूजा होआ करे। फिर भगवान ने, शिव जी ने आखेआ, "जा विष्णु, अज्ज दे बाद च तू सच्च बोलेआ, तेरे 24 अवतार होगन, तूं बड़े बड़े अवतार लै करगा, तूं सारी सृष्टि दा पालन करगा, और घर घर लोक तेरे फोटो लागन, ग्रां ग्रां लोक तेरे मंदर बनागन, तेरी पूजा पूरा संसार करग, क्योंकि तू सच्च बोलेआ। जेह्ड़ा सच्च बोलदा, ओह्दी संसार पूजा करदा ऐ, ओह्दे गै घरा बिच फोटो लांदे लोक। झूठे दा कौन ला दा? झूठे बंदे दी ते शकल निं कोई दिक्खियै राजी। पर उ'आं इत्थै बड़ी कदर झूठे बंदे दी। शंकर भगवान ने आखेआ, "घर घर दुनिया तेरे मंदर बनाग, ग्राएं ग्राएं लोक तेरे मंदर बनागन, क्यों कि तू सच बोलेआ।" तेरे 24 अवतारें दे कोई ग्रां ऐसा नहीं जित्थे तेरा मंदर नहीं होग। कुतै राम दा मंदर होग, कुतै कृष्ण दा मंदर होग, कुतै नारायण दा मंदर होग, कुतै परशुराम दा मंदर होग, कुतै बामन दा मंदर होग। तेरे 24 अवतारें दे मंदर ग्राएं ग्राएं होगन। लोक पूजा रूम विच भी तेरे गै फोटो ला करगन, क्योंकि तू सच बोलेआ, पूरा संसार तेरी पूजा करे। क्यों? अज्ज दे बाद जा विष्णु, शिव जी ने आख्या, तुगी दुनिया भगवान करियै मन्ने। भगवान बनाई ओड़ेआ शिव जी ने उसी। किन्ना प्यारा ऐ जेह्ड़ा सच बोल। विष्णु भगवान गी वरदान देई ओड़े, ब्रह्मा गी श्राप मिली। इस करियै ब्रह्मा दा कोई मंदर नहीं बनांदा, इस करियै ब्रह्मा दा कोई घर फोटो नहीं लांदा, क्योंकि शिव जी ने श्राप दित्ते दा, जेह्ड़ा बनाग ओह् भी खत्म होई जाग। स्वाह् पुष्कर दे सोड़ी, पुष्कर इक मंदर ऐ ब्रह्मा दा, जिसी तीर्थ गुरु आखेआ, राजस्थान दे विच, अजमेर। ओह् मंदर कि'यां बनेआ, हुन सुनो। बाकी कोई मंदर नहीं ऐ ब्रह्मा। इन्नी गल्ल आखियै शंकर भगवान उस ज्योति दे विच समाई, उस निराकार ज्योति विच, उस शिवलिंग च समाई। ओह् जेह्ड़ी ज्योति प्रगट कीती दी ही ना, ओह्दे विच समाई। फिर निराकार होई। जिसलै निराकार च समाइयै, ज्योति दे विच शंकर भगवान समाइयै, श्राप देइयै, वरदान देइयै, फिर ब्रह्मा, केतकी, गौ माता, सब देवता मिलियै ते विष्णु भगवान कोल आए। ब्रह्मा ने विष्णु भगवान कोलू माफी मंगी, "हे प्रभु, मिगी माफी दुआई ओड़ो, जे संसार च मेरी पूजा गै नहीं होई, जे संसार च मेरा कोई मंदर गै नहीं होया, ते प्रभु मैं केह् करंग?" गौ भी रोन लगी पेई, केतकी भी रोन लगी पेआ, ब्रह्मा भी रोन लगी पेआ नारायण दे अग्गे कि सानू बख्शा, इ'यां कि'यां होंदा? फिर नारायण भगवान ने आखेआ, "आओ सारे मिलियै फिर इस शिवलिंग दे कोल कीर्तन करने आं।" शिव जी महाराज खुश होंदे, फिर माफी मंगने आं। सारे बेहियै उस शिवलिंग दे कोल बेहियै ते सारे कीर्तन करन लगी पे। केह् कीर्तन? जय शिव शंकर, जय शिव भोले, जय शिव शंकर, जय शिव भोले। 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 बोलो शंकर भगवान की जय। जिसलै ब्रह्मा ने, नारायण ने, गौ माता ने, केतकी ने रलियै कीर्तन कीता शिव जी महाराज दा, उस ज्योति लिंग च फिर शंकर भगवान प्रगट होई गे। तरसूल लेदा, शेषनाग गला विच, जटें दा मुकुट, गंगा जटें दे विच, पूरे शरीर उप्पर भस्म, पंज मुख। किन्ने मुख? पंज मुख। गांदे नहीं तुस आरती? एकानन चतुरानन पंचानन राजे। एह् उसले दी आरती बनी। एकानन होई गेआ विष्णु, चतुरानन होई गेआ ब्रह्मा, ते पंचानन होई गेआ शंकर भगवान। त्रौने दी आरती गांदे हो तुस रोज। फिर शंकर भगवान प्रगट होई गे, आखले, "हे विष्णु, हे नारायण, किस लेई मिगी बुलाया? मेरा कीर्तन कैह्दे लेई कीता? दस्सो, मैं खुश हां थुआड़े उप्पर।" नारायण भगवान ने हत्थ जोड़ियै आखेआ, "हे भोले बाबा, अस थुआड़े बच्चे आं, तुस साढ़े माता पिता ओ, तुस गै साढ़े गुरु ओ।" उसलै एह् श्लोक विष्णु ने बोलेआ हा। केह्ड़ा? त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव। एह् उसलै विष्णु ने आखेआ, "प्रभु, तूं ऐ साढ़ी मां ते तूं ऐ साढ़ा प्यो, तूं ऐ साढ़ा गुरु ते तूं ऐ साढ़ा सब कुछ। प्रभु, अस बच्चे आं, बच्चें दा कम्म ऐ गलतियां करना ते मां प्यो दा कम्म ऐ बख्शना। हे भोले बाबा, मेरी प्रार्थना ऐ, इस ब्रह्मा गी बख्शी ओड़ो, इस ब्राह्मण गी बख्शी ओड़ो, जिसी तुसें सराप देई ओड़ेआ ऐ, जिदा तुसें पंजमा सिर गै कट्टी ओड़ेआ। इसी बख्शी ओड़ो बेचारे गी। जे एह्दा कोई मंदर गै नहीं होया, जे एह्दी संसार च पूजा गै नहीं होई, ते प्रभु, भगत जेह्ड़ा होंदा ना, ओह्दे अंदर दया बड़ी होंदी। विष्णु भगत शिव जी दा, राम भगत हे शिव जी दा, कृष्ण भगत हे शिव जी दा, जिन्ने 24 अवतार होए, सारे शिव जी दे भगत होए। सारे शिव जी दी गै पूजा की। शिव जी परमात्मा ऐ, शिव जी गुरु ऐ। तां राम जी ने आखे दा, "शिव द्रोही मम दास कहावा, सो नर सपने में नहीं पावा।" जेड़ा शिव जी दी निंदेआ करग, ओह् सपने च बी नहीं पाई सकदा। राम ने आखे दा, ओह् इन्ना चिर नरका च रौह्ग जिन्ना चिर सूरज चन्न धरती दी उम्र ऐ, जेड़ा शिव निंदेआ करग। राम आखा दे ते शिव जी भी आखा दे, जेड़ा मेरा भगत होइयै राम कृष्ण विष्णु दी निंदेआ करग, ओह् भी इन्ना चिर गै नरका च रौह्ग जिन्ना चिर सूरज चन्न धरती दी आयु ऐ। उस मौके प्रभु इस ब्रह्मा गी बख्शी ओड़ो, इस गौ माता गी बख्शी ओड़ो, इस केतकी गी बख्शी ओड़ो। प्रभु दया करो, तुस भगवान हो, अस थुआड़े बच्चे आं। शंकर भगवान ने उसले ब्रह्मा गी फड़ेआ। अग्गे ब्रह्मा चरणें च डिग्गियै कंबा दा हा, रोआ दा हा। शिव जी दे चरणें च डिग्गियै रोआ दा हा। शिव जी ने चुक्केआ, गले लाया, उन्नै आखेआ, "ब्रह्मा सुन, तुगी मी झूठ मारने दा दंड दित्ता ऐ। मंग जो कुछ मंगना ई।" आखन लगा, "प्रभु, जे मेरी पूजा गै नहीं होई, जे मेरा कोई मंदर गै नहीं होया, ते प्रभु मेरी केह् कदर होई? थोड़ी जेही दया करी ओड़ो।" शंकर भगवान ने उसलै इ'यां फुल्ल फड़ेआ, ओह् जेह्ड़ा केतकी दा फुल्ल है ना, इ'यां फड़ेआ शंकर भगवान ने। ओह् फुल्ल फड़ियै ते इ'यां संडियै मारेआ। ओह् फुल्ल कुत्थै डिग्गा? शिव जी दे हत्था दा सोड़े दा फुल्ल कुत्थै पेआ? पुष्कर। जित्थै शिव जी दे हत्था दा डिग्गे दा फुल्ल पेआ, शंकर भगवान ने आखेआ, "जा, जित्थै मेरे हत्था दा सोड़े दा फुल्ल डिग्गा, उत्थै तेरा इक विशाल मंदर हो।" पुष्कर राज। पुष्कर मतलब जित्थै फुल्ल डिग्गा, उत्थै मंदर बनेआ ब्रह्मा। जा, तेरा इक मंदर हो पुष्कर, तू तीर्थें दा गुरु मन्नेआ जागा, उत्थै तेरी पूजा होग, तेरा विशाल मंदर बनग। शंकर भगवान ने गले लाया, आखन लगा, "प्रभु, थोड़ी जेही किरपा होर करी ओड़ो।" उन्नै आखेआ, "इ'यां ते तेरा कोई मंदर नहीं बनाग, इ'यां ते तेरा कोई फोटो नहीं लाग, पर जा ब्रह्मा, तुगी आशीर्वाद दिन्ना, जिसले लोक यज्ञ करा करगन, हवन करा करगन, पैह्ली आहुति जेह्ड़ी ओह् तेरे नां दी लग्गा करग।" जिसलै हवन शुरू होंदा ते पैह्ले आहुति केह् होंदी? "ओम प्रजापते स्वाहा" होंदी नी? "ओम ब्रह्मणे स्वाहा।" पैह्ली आहुति तेरी हो, यज्ञें च तेरी पूजा हो, इ'यां तेरी पूजा नहीं। यज्ञें विच तेरी पूजा कीती जा, यज्ञें च तुगी ब्राह्मण बनियै पूजेआ जा। इक तेरा मंदर हो पुष्कर। ब्रह्मा खुश होई, "जा, हुन तू सृष्टि रच, एह् मेरा आशीर्वाद ऐ। तेरी रची दी सृष्टि दा पालन विष्णु भगवान पले पले अवतार लेइयै, कुतै राम बनियै, कुतै कृष्ण बनियै, कुतै नरसिंह बनियै, कुतै बाराह बनियै, कुतै बामन बनियै, कुतै परशुराम बनियै, तेरी बनाई दी सृष्टि दा पालन करगन भगवान विष्णु, रक्षा करगन।" फिर गौ माता आई गेई रोंदी रोंदी शिव जी कोल, "महाराज जी, मेरे उप्पर भी किरपा करो, जे संसार च मेरी पूजा गै नहीं होई ते मेरा केह् फायदा?" उन्नै आखेआ, "जा गौ माता, तुगी मैं श्राप दित्ते दा कि तेरा अगला पासा अपवित्र मन्नेआ जाग, पर जा, मैं तुगी वरदान दिन्ना गौ माता, आशीर्वाद दिन्ना, अज्ज दे बाद च तेरे दुद्ध, देहीं, घ्यो, गौ मूत्र बगैर कोई यज्ञ नहीं होग, कोई पूजा नहीं होग, कोई भी कार्य नहीं होग। तेरा पंच गव्य जेह्ड़ा, ओह्दे कन्नै गै सारे देव कार्य होङन ते सारे पितर कार्य होङन। इस करियै गवा दा दुद्ध, देहीं, घ्यो, गोहा ते गूत्र नेईं होवे ते ना देवतें दी पूजा होंदी ते ना पितरें दी पूजा होंदी। पंच गव्य इसी आखदे। जिसलै बच्चे दा ब्याह होंदा, उसलै बी उसी पंच गव्य चखांदे न, गवा दा गूत्र चखाया जंदा। यज्ञ होन, ओह्दे बिच बी पंच गव्य दा स्नान करवाया जंदा। जा तेरे पवित्र मन्ने जागन दुद्ध, देहीं, घ्यो, गूत्र, गोहा। तेरे गोहे बिच लक्ष्मी दा वास होग। जिनें घरें बिच तेरा गोहा फिरी जाग, उत्थै लक्ष्मी मालो माल होग। में दिक्खा दा हा, पैह्ले दिन जिसलै कथा शुरू कीती ते गवा ने इत्थै गोहा कीते दा, में आखेआ, "लक्ष्मी खूब बरसनी ऐ।" गौ माता पैह्ले गै सगन देई गेई। लक्ष्मी दी कृपा, जित्थै गवा दा गोहा, उत्थै लक्ष्मी। गोहे बिच लक्ष्मी रौंह्दी ऐ ते गवा दे गूत्र बिच गंगा जल दा वास ऐ। दुद्ध, देहीं, घ्यो वैसे भी पवित्र मन्ने गे। जा गौ माता, तेरा दुद्ध, देहीं, घ्यो, गूत्र, गोहा पवित्र मन्नेआ जा। एह्दे बगैरा ना कोई देवतें दे कार्य होगन, ना कोई पितरें दे कार्य होगन। तेरे बगैरा कोई संसार दी पूजा नहीं होग। इस करियै तू जग जननी मां गौ माता की, बोलो गौ माता की। तेरे विच 33 करोड़ देवी देवते दा वास होग। जिन 33 करोड़ देवते दी पूजा करनी है, ओह् सिर्फ गवा गी इक फुलका देई ओड़े ते 33 करोड़ देवी देवते दी पूजा होई गेई। जिन 33 करोड़ देवी देवते दी पूजा करनी है, ओह् गवा गी शटाला पाई ओड़े, गवा गी बरसीन पाई ओड़े, गवा गी कोई मक्क बाजरा पाई ओड़े ते 33 करोड़ देवता पूजे। नारायण। फिर इन्ने चिरा गी केतकी भी आई जा हत्थ जोड़ियै, "प्रभु, मेरा फुल्ल गै नहीं कुसै देवी देवता अग्गें चढ़ेआ, ते केह् फायदा प्रभु मेरा? मेरे उप्पर भी आशीर्वाद देओ। तुसें श्राप देई ओड़ेआ कि थुआढ़ा फुल्ल गै नहीं मेरे चढ़ेग। प्रभु, जे फुल्ल गै नहीं मेरा कुसै देवी देवता अग्गें चढ़ेआ, ते मेरी केह् कदर ऐ?" भगवान शंकर ने उस फुल्ला गी भी गले लाया। शिव जी दयालु बड़े न, उन्नै आखेआ, "जा, तेरा फुल्ल ते मेरे नहीं चढ़ग, मेरी पूजा विच तेरा फुल्ल मेरे कम्म नहीं आओग, पर जा, मैं तुगी आशीर्वाद दिन्ना, तेरा फुल्ल बाकी देवतें पर चढ़ग, पर मेरे उप्पर नहीं चढ़ग। दूसरा, तेरा इत्र, तेरा बनाए दा सैंट, तेरा बनाए दा तेल पूजा दे विच जिसलै ब्राह्मण लोक समग्री लखा करगन जजमाने गी, ओह्दे विच इत्र भी जरूर लखा करगन। इत्र कैह्दा बनदा? केतकी दे फुल्लें दा। लखांदे नी पंडित जी पूजा च, सैंट भी लेई जंदे। ओह् सैंट तेरा देवी देवतें पर चढ़ग, सैंट तेरा पूजा दे विच कम्म आओग। तेरा फुल्ल नहीं मेरे चढ़ग, ते तेरा तेल मेरे पर चढ़ग। इस करियै एह् जेह्ड़ा सैंट ऐ, एह् केतकी दा बने दा। भगवान ने उसी भी तारी ओड़ेआ, गौ माता गी भी तारी ओड़ेआ, ब्रह्मा गी भी तारी ओड़ेआ, ते विष्णु भगवान गी ते भगवान गै बनाई ओड़ेआ शिव जी ने। उन्नै आखेआ, "तुम्हें भगवान।" आबे काना नी मैं थक गई आयो सियां पा, आबे मोहिना। नी मैं थक गई आयो सियां पा। आबे काना। नी मैं थक गई आयो सियां पा। आबे मोहिना। नी मैं थक गई आयो सियां पा। मैनू तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। भजन निं ऐ, इक गोपी भाव ऐ। गोपी कृष्ण गी सद्दा दी ऐ। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। भुल्ल भलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। चमक किते पुन्नेआं देआ चंदा, कर दे दूर हनेरा। चमक किते पुन्नेआं देआ चंदा, कर दे दूर हनेरा। ओए आवे कान्हा। मैं थक गईयां सीयां पा। आवे मोहिना। मैं थक गईयां सीयां पा। सानू तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा। मैं थक गईयां सीयां पा। आवे मोहिना। नी मैं थक गईयां सीयां पा। हरि बोल। श्री राधे। बड़े भाव से मीठी मीठी ताली की सेवा करते हुए। जय हो। हरि बोल। जे पापन दे मत्थे नी लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे नी लगना, सपने विच तू आ जा। हसन दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। हसन दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही मुकदी जावां। पल तोलेआ। बिच उड़ीकां मुकदी जावां। पल तोलेआ। दीवे प्यारे बुझन नूं आए। बैठी हां तेल मुका। दीवे प्यारे बुझन नूं आए। बैठी हां तेल मुका। कोई आवे का ना। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। कोई आवे मोहि ना। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। कोई आवे का ना। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਆਵੇ ਕੋਈ ਨਾ ਆ। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो उस समय ब्रह्मा ते विष्णु गी शंकर भगवान ने अपना चेला बनाया। ब्रह्मा ते विष्णु दे शिव जी गुरु बने। शंकर भगवान ने दोनें दे सिरा पर कपड़ा सुट्टेआ ते कन्ना विच गुरु मंत्र देई ओड़ेआ। केह् मंत्र दित्ता? ओम नमः शिवाय। एह् जेह्ड़ा नमः शिवाय मंत्र ऐ, पंच अक्खरी मंत्र ऐ। शिव जी दे पंज मुख न, पंजें मुखें चों इक इक अक्खर निकले। ओम दे विचों मंत्र निकलेआ, ओम नमः शिवाय। एह् पैह्ला मंत्र ऐ जिसी शिव जी ने विष्णु गी ते ब्रह्मा गी दित्ता। ओम नमः शिवाय विचों निकलेआ गायत्री मंत्र। ओम दे विचों निकलेआ ओम नमः शिवाय। सब तों पैह्ला मंत्र ऐ ओम नमः शिवाय। एह् ब्रह्मा विष्णु गी मंत्र दित्ता शिव जी ने। ओम नमः शिवाय दे विचों निकलेआ गायत्री मंत्र, 24 अक्खरें दा। गायत्री मंत्र दे विचों निकले चार वेद। वेदें दी मां कौन ऐ? गायत्री। ते वेदें दे विचों करोड़ां मंत्र निकले, करोड़ें दे स्हाब। और सब तों पैह्ला मंत्र केह्ड़ा ऐ? नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। ओम उन्न लाना जेह्दा जग्गोपवीत संस्कार होए। जेह्दा जग्गोपवीत संस्कार नेईं होए दा, उन्न नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। स्त्री ने शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः। पार्वती एह् जपदी। पार्वती ने शिव जी गी केह्ड़ा मंत्र जपियै पाया? शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः। एह् निं कि जिन्ना ओम नमः शिवाय जपने आह्ले गी फल मिलना, इन्ना गै फल शिवाय नमः जपने आह्ले गी मिलना, इन्ना गै फल नमः शिवाय जपने आह्ले गी मिलना। एह् निं कोई फल बिच कोई न्यूनता, कोई कमी ऐ, पर जो वेद दी आज्ञा ऐ, ओह् मन्ननी ऐ। वेद कोलू बड्डा भगवान कोई निं। जो जो अधिकार ऐ सानूं, अधिकार दे अनुसार असें मंत्र जपने। दौनें गी चेला बनाई लेआ। जिस दिन ओह् शिवलिंग पैह्ला प्रकट होया, कुत्थै होया? अरुणाचल प्रदेश दे विच। साढ़े भारत देश दी इक स्टेट ऐ अरुणाचल, उत्थै पैह्ला शिवलिंग प्रकट होया। जिस दिन शिवलिंग प्रकट होया, उस दिना दा नां पेई गेआ शिवरात्रि। बोलो शंकर भगवान। जय। जिसलै शिव जी ने ब्रह्मा विष्णु गी गुरु मंत्र दित्ता, अपना चेला बनाई लेआ, ते फिर चेलें दा केह् कम्म होंदा? गुरु दी पूजा करनी, करनी होंदी कि नेईं? हुन ब्रह्मा विष्णु आखन लगे, "हे गुरुदेव, तुस साढ़े गुरु बनी गे ओ, तुसें सानू गुरु मंत्र दित्ता, हुन चेलें दा कम्म ऐ गुरु दी पूजा करनी। हे गुरुदेव, हुन असें थुआड़ी पूजा करनी, कैह्दे कन्नै थुआड़ी पूजा करचै?" सुनेओ, एह् गल्लां बड़ियां बरीकी कन्नै सुनने आह्लियां। तुसें बी इ'यां गै पूजा करनी, जि'यां पूजा शिव जी ने ब्रह्मा विष्णु गी दस्सी ही कि मेरी इ'यां पूजा करनी, में खुश होई जां। तुस बी इ'यां गै करो पूजा। जेह्ड़ा मंत्र, जेह्ड़ी विधि ब्रह्मा विष्णु गी दित्ती दी शिव जी ने, ओह् तुस बी सुनी लैओ, तुस बी इ'यां करा करो। तुस की उल्टे चली पौंदे ओ? ब्रह्मा विष्णु ने हत्थ जोड़ियै आखेआ, "हे गुरुदेव, हुन असें थुआड़ी पूजा करनी ऐ, तुस साढ़े गुरु ओ, भगवान ओ।" शिव जी ने आखेआ, "अज्ज आह्ले दिन एह् मेरा शिवलिंग प्रगट होया, एह्दा बर्थडे मनाना, जन्मदिन मनाना। अज्ज आह्ले दिना दा नां शिवरात्रि होग। शिव जी, शिवरात्रि दा व्रत मिगी सारे व्रतें कोलू प्यारा होग। जेह्ड़े लोक शिवरात्रि दा व्रत करगन, चार बारी राती पूजा करगन, इक बारी दिनें पूजा करगन, उ'नेंगी इक साल दी पूजा दा फल बी घर बैठे दे देई ओड़ग इक्को दिना च। जेह्ड़ा शिवरात्रि दी पूजा करग, चार टैम राती, इक टैम दिनें, उसी इक साल पूजा करने दा फल बी इक दिना च देई ओड़ग, इक राता च। और जेह्ड़ा मेरी पूजा नहीं करग, उसी बड़ा बड्डा पाप लगग।" उसलै फिर ब्रह्मा विष्णु ने शिव जी दी पूजा कीती। जिस दिन ब्रह्मा विष्णु ने शिव जी दी पूजा कीती, उस दिना दा नां शिवरात्रि पेआ। फग्गन म्हीने शिवरात्रि औंदी। त्रयोदशी गी शिवलिंग प्रगट होया, जिसी प्रदोष काल आखने अस, ते 14 गी शिवरात्रि मनाई गई। तां शिव जी दी पूजा प्रदोष काल विच करने दा 1000 गुणा फल ज्यादा होंदा। प्रदोष काल मतलब तरकाले मौके, राती मौके पूजा दा मता फल होंदा शिव जी दा। शिव जी दी पूजा गै स्हेई राती फलदी। जे शनिवार आवे ते प्रदोष काल आवे, फिर ते महाराज जी बैजा बैजा होई। जेह्ड़ा प्रदोष दी पूजा करग, शंकर भगवान आखा दा, ओह् कदें जिंदगी च गरीब निं होग। त्रियोदशी, जि'यां अज्ज कादसी ऐ, कल आई जानी द्वादशी, परसों आई जानी त्रियोदशी। त्रियोदशी आह्ले दिन होई गेई प्रदोष काल। त्रियोदशी गी आखदे प्रदोष काल। भगवान शिव जी ने आखेआ, जेह्ड़ा प्रदोष काल दे विच मेरी पूजा करग राती मौके, त्रियोदशी आह्ले दिन, ओह् जिंदगी च कदें गरीबी ओह्दे घर निं आई सकदी, ओह्दे घर दलिद्रता निं आई सकदी। हे विष्णु, तेरे आंगर लेखा ओह् लक्ष्मीपति बंदा बनी जाग, जेह्ड़ा प्रदोष काल च मेरी पूजा करे। ते परसों जेह्ड़ा दिन आवा दा, त्रियोदशी जिसी आखदे, तरकाले मौके पूजा शिव जी दी करने दा मता फल। लक्ष्मी, बिल पत्तर च लक्ष्मी दा वास होंदा। जिसलै तुस बिल पत्तर शिव जी पर चढ़ांदे ओ, ते लक्ष्मी थुआड़े घरा गी आई जंदी। ओह्दे बाद च ब्रह्मा विष्णु ने शंकर भगवान अग्गें हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "प्रभु, कैह्दे कन्नै थुआड़ी पूजा करचै अस? अस चेले आं थुआड़े, तुस गुरु ओ, साढ़ा फर्ज ऐ गुरु दी सेवा करनी, पूजा करनी। केह् चढ़ाचै थुआड़े उप्पर?" उसलै शंकर भगवान दे किन्ने मुख हन? पंज। शिव जी ने पंज चीजां त्यार कीतियां अपनी पूजा वास्ते। केह्ड़ी केह्ड़ी? भगवान शंकर ने पैह्ले मुख च भंग पैदा कीती। केह्? भंग ठंडी होंदी, ठंडियां चीजां शिव जी दे चढ़दियां। अक्षत चौल, चौल बी ठंडे होंदे। गंगा जल, ओह् बी ठंडा होंदा। ठंडियां चीजां शिव जी दे जि'यां जि'यां चढ़ाने आं, साढ़े अंदर बी ठंड पौंदी। पैह्ले मुंहा कन्नै शिव जी ने भंग पैदा कीती। ब्रह्मा विष्णु गी आखेआ, "भंग मेरे उप्पर चढ़ाओ।" दूए मुख कन्नै शिव जी ने द्रुब्बां पैदा कीतियां। केह्ड़ियां? द्रुब्बां, खब्बल घाऽ। जानदे ओ नी खब्बल? सदा हरा रौंह्दा। जेह्ड़ी चीज महादेव ने पैदा कीती, ओह् सुकदी निं ऐ। द्रुब्बां बी चढ़दियां, द्रुब्बां मेरे उप्पर चढ़ाओ। त्रिये मुख कन्नै शिव जी ने केह् पैदा कीता? अक्क। अक्क बी शिव जी उप्पर चढ़दा। चौथे मुख कन्नै शिव जी ने धतूरा पैदा कीता, धतूरा बी शिव जी दे उप्पर चढ़दा। अक्क, धतूरा, भंग, द्रुब्बां। पंजमें मुख कन्नै शिव जी ने शमी दा वृक्ष पैदा कीता। कैह्दा? शमी जानदे ओ नी? थुआड़े मंदर च लग्गी दी गमले दे विच। पंजमें मुख कन्नै शिव जी ने शमी पैदा कीता। शमी दा इक पत्ता चढ़ाना 1000 फुल्ल चढ़ाने दे बराबर। इन्ना फल ऐ शमी चढ़ाने दा। एह् पंज चीजां शिव जी ने पंजें मुखें कन्नै पैदा कीतियां। शिव जी ने आखेआ, "एह्दे कन्नै मेरी पूजा करो।" भंगा कन्नै, द्रुब्बें कन्नै, अक्क कन्नै, धतूरे कन्नै ते शमी दे पत्तें कन्नै। शमी दा पत्ता जेह्ड़ा शिव जी पर चढ़ाने कन्नै नव ग्रह शांत होई जंदे। जिसलै पंज चीजां पैदा कीतियां, फिर शंकर भगवान ने आखेआ, "पैह्ले मेरे उप्पर जल चढ़ाना, जिन्ने धोड़ी मेरे उप्पर जला दा गड़बा निं चढ़ागे, ओह् मेरी पूजा स्वीकार गै निं करदा।" जल कैह्ली चढ़ाना? बाकी देवी देवतें उप्पर जल निं चढ़दा, सिर्फ शिव जी उप्पर कैह्ली चढ़दा? राम उप्पर तुस जला दा गड़बा चढ़ांदे ओ, कृष्ण उप्पर चढ़ांदे ओ, नारायण उप्पर, माता प्हाड़ें आह्ली उप्पर नेईं चढ़ांदे, शिव जी उप्पर की चढ़दा? कि जल जेह्ड़ा नारायण दे विच पैदा होया। कोह्दे च पैदा होया? नारायण भगवान दे शरीर च। जिसलै नारायण भगवान तपस्या करा दे हे, शिव शिव जपा दे हे, ते उंदे शरीर चों इ'यां झरने फट्टे, पानी गै पानी, सारी धरती पर जल होई। भगवान शिव जी ने आखेआ, "नारायण, मेरे नारायण दे शरीर चों जल प्रगट होया, जिन्ने धोड़ी जल मेरे उप्पर लोक नेईं चढ़ागन, मी लोकें दी पूजा स्वीकार निं करङ।" एह् जल जेह्ड़ा नारायण दे विचों निकले। नारायण बड़ा प्यारा भगवान शिव जी। पैह्ले लोक मेरे उप्पर जला दा गड़बा चढ़ाङन, फिर मेरे उप्पर लोक भंग चढ़ाङन, ठंडी चीज ऐ, फिर द्रुब्बां चढ़ाङन, फिर अक्क, धतूरा, शमी पत्तर। एह् जिसलै पंज चीजां शिव जी ने ब्रह्मा विष्णु गी दित्तियां, ते ब्रह्मा विष्णु ने हत्थ जोड़ी आखेआ, भोले बाबा, हुन त्रै देवता मिलियै इक ऐसा वृक्ष पैदा करचै, ऐसा वृक्ष पैदा करचै, जेह्ड़ा तिन्नें देवतें दी नशानी होवे। तिन्नें देवतें अपनी शक्ति कन्नै उस जल दे विच इक बिल वृक्ष पैदा करी ओड़ेआ। तिन्नें पत्तें आह्ला बिल वृक्ष पैदा होई गेआ। शंकर भगवान ने आखेआ, जाओ, अज्ज दे बाद च मिगी बिल पत्तर अति प्यारा होग। जेह्ड़े लोक बिल पत्तर मेरे उप्पर चढ़ाङन, ओह् लोक कदें गरीब नहीं होङन, कदें दलिद्री नहीं होङन। एह् चीजां शिव जी दे चढ़दियां। बाकी चढ़ाने गी ते तुस मालपूड़े चढ़ाओ, गुलाब जामुन चढ़ाओ, रसगुल्ले चढ़ाओ, ते थुआड़ी अपनी जेब ऐ भाई। आलू बुखारे चढ़ाओ, गब्बू गोश चढ़ाओ, ते थुआड़ी अपनी जेब। पर एह् पंज चीजां शिव जी दी पूजा च चाहिदियां। भस्म, गंगा जल, बिल पत्तर, द्रुब्बां, एह् सब भगवान शंकर दे, विष्णु ने ते ब्रह्मा ने पूजा कीती। जिस दिन ब्रह्मा विष्णु ने पैह्ली पूजा कीती, उस दिना दा नाम पेई गेआ शिवरात्रि। भगवान शंकर आखन लगे, जाओ ब्रह्मा विष्णु, तुसें मेरी अज्ज पूजा कीती ऐ, अज्ज आह्ले दिना दा नां शिवरात्रि होग। शिवरात्रि गी जेह्ड़े लोक पूजा करङन, ओह् मिगी ब्रह्मा विष्णु आंगर लेखा प्यारे होङन। जि'यां तुस प्यारे ओ, इ'यां ओह् मिगी प्यारे होई जाङन। अति खुश होंग उ'नें लोकें पर जेह्ड़े शिवरात्रि गी मेरी पूजा करै। शिवरात्रि आह्ले दिन शंकर भगवान ने आखेआ, जित्थे भी मेरे जिन्ने भी शिवलिंग होङन, हर इक शिवलिंग विच मैं साक्षात वास करङ। शिवरात्रि गी हर इक शिवलिंग दे विच शिव जी महाराज विराजमान होए दे। ते जेह्ड़ा शिवरात्रि गी भी पूजा नहीं करे, ओह्दे कोलू बड्डा बदकिस्मत बंदा कोई नहीं, दलिद्री बंदा कोई नहीं। भागवत कथा सुनान वालेआ वे, औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। भाई, अज्ज कादसी ऐ। मिगी बी चेता नेईं रेह्दा, पर में जिसलै हून फलोहार दिक्खेआ, स्यूल आह्ली खीर बनी दी, आलू बने दे, मिगी चेता आई गेआ भी अज्ज कादसी ऐ। कादसी गी आखदे 20 मीलें पर दूर जाइयै बी सत्संग सुनना चाहिदा। कादसी गी सत्संग सुनने दा हजारां गुणा फल ज्यादा होई जंदा। तो अज्ज एड्डी बड्डी कादसी बी मिली गेई तुसें गी। किन्नियां शैल तित्थां न, कादसी, द्वादसी, त्रयोदसी, चौदया, पुन्नेआ, मस्सेआ, सब बिच आवा दे। इन्नियां शैल तित्थां, नेईं ते कादसी गी ते लोक किड्डी किड्डी दूर मंदरें च सत्संग सुनन जंदे। ते अज्ज कादसी ऐ, बड़ा शैल फलोहार दा बंदोबस्त कीते दा ऐ सुनीता देवी दे परिवार ने, क्योंकि रोज गै लंगर ऐ आरती दे बाद। पर में दिक्खना, इ'यां मिगी ञ्याणे हैनी लभदे, पर जिसलै 4 बजदे ते ञ्याणे खरे कुत्थूं आई जंदे। जां ते तुस कुतै अंदर डक्की आए दे होंदे होने। जि'यां जि'यां हून प्रसादा दा टैम होना, ञ्याणे दिक्खेओ तुस, औन लगी पे न हून। कैली कि में इ'यै गा दा ते ञ्याणे प्रसाद खाङन, इं'दे दमाग पढ़ने च तेज होग, क्योंकि भगवान दा प्रसाद ऐ, शिव जी दा प्रसाद। चलो, नेईं सुनना होई, नेईं, एह् गल्ल आखनी भी 4 बजे करैक्ट पुज्जी जाना तुसें। इ'नें घर आखी आएओ गल्ला कोई। ते जिसलै 3:45 होन ते तुसें गेटा दे अंदर दाखल होई जाना। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैणां बीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां बीर प्यारे करदे तैनूं याद नी। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। मैं दिक्खा दा, तुस ते इत्थे कदा च बैठे दे, वे ञ्याणे उत्थे लम्मे पेई गेदे न जित्थे प्रसाद ऐ। पैह्ले गै उ'नें ओह् जगह मल्ली लेई दी ऐ। ओह् इन्ने स्याने न। जय हो। ताड़ी मारिए, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जद तेरा। झूठे दिलासे दे छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालिया वे, चेता आउंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालिया वे, चेता आउंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल, ताली। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। दिक्खो भाई, अज्ज तीसरा दिन होई गेआ, इ'नें दिनें दा पता निं लग्गना कुसलै मुक्की जाना। तो सवेरे साढ़े आचार्य पंडित जी बड़ी शैल पूजा करवांदे न। जि'नें जि'नें बी पूजा बिच बौह्ना होवे, ओह् सवेरे पूजा च बेही सकदे। देवी देवतें दी पूजा होआ दी, शंकर भगवान दा अभिषेक होआ दा। एह् मौका कदें-कदें लगदा ऐ। एह् निं दिक्खना भी सुनीता देवी करोआ दी ऐ ते असेंगी केह् लोड़ ऐ। नेईं, जेह्ड़ा भगवान दा कारज होंदा, ओह् इक दा निं होंदा, ओह् सारें दा सांझा होंदा, क्योंकि भगवान सारें दे सांझे होंदे। भगवान आखदे ना, जेह्ड़ा मेरे कम्मा च सैह्योग करदा, मी बड़ा प्यारा होंदा। एह् भगवान दा कार्य समझिए, साढ़ा सारें दा कार्य ऐ। ते जि'नें जि'नें बी पूजा च बौह्ना होवे, सवेरे पंडित जी किन्ने बजे? 8:30 बजे अपनी थाली गड़बा लेइयै आई जाना, तो पूजा बिच बेही सकदा, क्योंकि पूजा दा बहुत ज्यादा म्हत्तव ऐ। इन्ना अच्छा म्हीना चला दा, इन्नी शैल भगवान शिव दी कथा चला दी, ते कोई बी तुस पूजा च बेही सकदे ओ। तुसें सारें गी अधिकार ऐ पूजा च बौह्ने दा। ते जिन जिन बी सवेरे पूजा च बौह्ना होग, ओह् साढ़े पंडित जी कन्नै 8, 8:30 बजे आखा दे न, ओह् पूजा बड़ी शैल करांदे, बड़े अच्छे विद्वान, मंत्र बोलिए तुस सवेरे कोलू पूजा च बेही सकदे ओ। एह् निं ऐ कि जिदा बी मन करदा ओह् बेही सकदा। इक गल्ल, दूजी गल्ल, एह् कथा तुसें पता 11 बजे शुरू होई जंदी, कीर्तन साढ़े शास्त्री होर शुरू करी ओड़दे, साढ़ी साध्वी होर। सवेला कम्म मकाइयै आई जा करो। तो 1 बजे में बेही जन्ना, 4 बजे सिद्धा एह् कथा होंदी ऐ। बड़ी बड़ियां शैल अग्गें शिव जी दियां कथां न। शिव जी दी कथा जेह्ड़ी बड़ी सुंदर कथा ऐ। में तुसें सना दा हा ना, 100 भागवत कथा सुनने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा, ओह् इक शिव पुराण सुनने कन्नै लब्भी जंदा। अग्गें तुसें एह् बी सुनने गी मिलना कि विष्णु भगवान गी सुदर्शन चक्र शिव जी ने कि'यां दित्ता हा। बड़ियां शैल कथां न, एह् सुनी दियां होङन ते थुआढ़े कम्म औङन, क्योंकि सनातन धर्म ऐ, सनातन धर्म दी सानू जानकारी होनी चाहिदी। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। अज्ज कादसी ऐ, कादसी आह्ले दिन थुआढ़ा बड़ा सुंदर ध्याड़ी लग्गी गेई भगवान दे नांऽ दी। हून इक भजन ऐ, साढ़ी देवी होर सनाङन तुसें, ओह्दे बाद च फिर पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, फिर आरती करने आं ते तुसें सारें प्रसाद लेइयै जाना, शिव प्रसाद, महाप्रसाद। तो शिव जी दा प्रसाद लेइयै सारें जाना। कोई बी प्रसाद खादे बगैर निं जाए। एह् महानवेद होंदा, एह्दे कन्नै बंदे दे पाप धुची जंदे, एह्कड़ा नवेद खाने कन्नै। तो आओ, लास्ट च इक भजन, दो टप्पे सुनने आं, ओह्दे बाद च फिर आरती करने आं ते आरती दे बाद च प्रसाद। कल फिर कथा होग। हो जाइए गुलाम दिन पैंदा ਏ, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि। श्री राधे। सभी लोग ताली की सेवा। हरि बोल। हरि बोल। जब आप मिल आए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिल आए अखियां तो अथरू बग जांदे। हाय, लोकी कमले कमले आखण लग जांदे। हाय, लोकी कमले कमले आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल, श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी। तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने हो शाम ते नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। सभी गाइए बड़े भाव से, हरि बोल। हरि जय। हरि बोल। गुरां दे दुआरे जो नच्चना पैरां विच घुंघरू पा के। दे द्वारे असें नच्चना पैंदा। नच नच के नेईं थकना। हाँ, नच नच के नेईं थकना। अज्ज जो नच रहे ना, एह् जो नच रहे, एह् खुंडा गै ऐ। ये भगवान के नाम में रंगे हुए रहते हर बार, लेकिन इस गांव के लोग नहीं नाच रहे। शायद अभी सत्संग का इनको आनंद का पता ही नहीं है। सत्संग में बैठ के नाचना कोई शर्म नहीं है। जिसको भगवान से प्रेम होता है, वो शर्म नहीं करता सत्संग में बैठ के नाचना। सत्संग में आना तो शर्म को गेट के बाहर छोड़ देना। नच नच के नेईं थकना, पैरां च घुंघरू पाके। हाँ, नच नच के नेईं थकना, पैरां च घुंघरू पाके। अपने घुराले हार बना लिया, ओ अपने घुराले हार बना लिया। हार पुआ के नचना, पैरां च घुंघरू पाके। ओ हार पुआ के नचना, पैरां च घुंघरू पाके। आ नचना पैंदा, नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा। ओ गुरां दे दुआरे नचना पैंदा। हाँ, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल। श्री राधे। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय शिव ओंकारा। बोल हरि शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी धारा। ओम हरे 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे, बोल पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन, वृषवाहन साजे। ओम हरे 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज, 10 भुज ते सोहे, कुल 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला मुंडमाला धारी, कुल मुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे, चंदन मृग मद सोहे, बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगी, बोले बाघंबर अंगी। सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक, भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडलु चक्र त्रिशूल धरता। बोल चक्र त्रिशूल धरता, जग करता जग हरता। जग करता जग हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव, जानत अविवेका। बोल जानत अविवेका, प्रणवाक्षर के माते, ओम अक्षर के माते, यह तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा, बोल हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म